झीगु स्वनिगलय् येँ, यल, ख्वप, उकी माथि किपू, बुंगमती, पांगा, यक्व यक्व ज्यापुतय् गां नगरत दु। उपिं मध्ये नं यलय् जक केन्द्रित जुयाच्वंगु 40गू त्वाः दु। व 40गू ज्यापुतय्त त्वाः मिले यानाः चाहिँ 2051 साल भाद्र 25 गते चाहिँ झीगु कला, झीगु संस्कृति सदां म्वाका तये धइगु नारा ज्वनाः चाहिँ 2051 साल भाद्र 25 गते थ्व ज्यापु समाज यल चाहिँ पलिस्था जूगु खः। थुकिया मू उद्देश्य धकाः धइगु हे झीगु नेवाःतय्गु भाषा, कला, संस्कृति जीवन पर्यन्त, चिरकाल पर्यन्त तक म्वाका तयेगु थुकिया मू उद्देश्य खः। अय् जूगुलिं थुकिया निंतिं झीगु न्हूगु जेनेरेसनत, झी भावी पिढीतय्त चाहिँ थुकिया विषयलय् शिक्षा बीगु, इमित चाहिँ थ्व विषयलय् न्ह्यलं चाय्केगु ज्या ज्यापु समाजं याना वयाच्वंगु मू उद्देश्य जुल धकाः धाःसा थ्व झीगु नेवाः कला संस्कृति तजिलजि विषयलय् सुं झीगु देशय् च्वंपिं अथवा विदेशय् च्वंपिं ब्वनामि अथवा रिसर्चरत वल धकाः धाःसा इमित भरपुर झीगु प्लेटफर्म दय्काबीगु, इमित ब्वनेमाःसा ब्वनेगु मेटेरियल्सत, रिसर्च यायेमाल धाःसा रिसर्च यायेगु थाय् दय्काबीगु नं ज्यापु समाजया उद्देश्य नाप नापं अले झीगु सम्पूर्ण ज्यापु लगायत नेवाःतय्गु हे झीगु सामाजिक, आर्थिक, अले राजनीतिक रूपं झीपिं आः न्ह्याःवनेमाः धइगु नं ब्वलंकेगु नं ज्यापु समाजया मेन उद्देश्य जुयाः चाहिँ ज्यापु समाज जन्मे जूगु खः। हजुर। धाःबलय् थ्व स्थापना जू थौं तक स्वयेबलय् ठ्याक्क 30, 31 वर्ष दयेधुंकल, 30 वर्ष। 30 वर्ष। हजुर, हजुर। 30 वर्ष जुल, हजुर। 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 अले छि थ्व ज्यापु समाज गुथि आबद्ध जुयाच्वनादीगु चाहिँ गुलि वर्ष दत? जि नं मचांनिसें लगे जूगु जुल। जि त्वाःपाखें प्रतिनिधि यानागु जुल। उ टाइमय् जिपिं मचा ल्याय्म्ह ल्याय्म्ह, जिगु त्वालय् चाहिँ बाँसुरी स्यंगु जुल। अले बाँसुरी स्यंबलय् जिगु थःगु छेँय् तुं भचा मिले जूगु छेँ धकाः जिगु छेँय् तुं स्यंबलय्, मचाबलय्, आः ल्याय्म्हचाबलय् जितः चाहिँ मोनिटर थें तुं, अनि हाजिर कायेगु, इमित व्यवस्थापन यायेगु, अय् जुल। अले भचा खँखि ल्हाये नं मचांनिसें सः जुयाः का, त्वालं चाहिँ झी तःबापिन्सं का का छिपिं हे हुँ, ज्यापु समाजय् छिपिं वंसा जक बांलाइ, जिपिं बुराबारात वनाः खँ ल्हाये नं मसः, खँ तये नं मसः धकाः जिपिं मस्त मस्त हे छ्वःगु। उ टाइमय् यक्व हे, व फोटो खनीबलय् आः तक नं एकदम मचाबलय् हे अन ज्यापु समाजय् प्रवेश जुल। संस्थापक सदस्य जुयाः आः थौं तक निरन्तर बिया वयाच्वना। अच्छा, अच्छा। अले अन यलपाखेया दक्व त्वाःपाखें चाहिँ स्वतः अन त्वालय् संलग्न जुइ धुंकाः स्वतः ज्यापु समाजय् दुतिनिगु खः कि गथे खः? अथे मखु। झीगु हरेक झीगु नेवाः बस्ती, नेवाः त्वाः, झीगु त्वालय् थाय्‌बाय्‌लय् हरेक त्वालय् झी नायः धकाः दइ का। न्हापा चाहिँ सुरु सुरु गठनया टाइमय् चाहिँ 40गू त्वाःया नायः, 40म्ह नायः च्वनाः सल्लाहबल्लाह यानाः व ज्या न्ह्याकू जुल। लिपा वयाः चाहिँ प्रत्येक त्वालं चाहिँ निम्ह निम्ह मिजंपिं प्रतिनिधि धाइले, 40गू त्वालं चाहिँ 80म्ह प्रतिनिधित च्वनाः, अले अन मतलब चाहिँ बन्द सत्र यानाः, एजिएम यानाः, अले अन चाहिँ कार्य समिति ल्ययाः, अले व कार्य समिति चाहिँ 3 वर्ष तक व कार्यक्रम याइ। अले 3 वर्ष लिपा व कार्य समितिया ई फुइ, अले न्हू कार्य समिति वइ। न्हापा चाहिँ निम्ह निम्ह त्वालं प्रतिनिधि कयाः व ज्या याना वयाच्वंगु जुल धाःसा लिपा वयाः चाहिँ मिजंत जक मखु, आः मिस्त नं दुथ्याके माः धकाः चाहिँ लिपा निस्वं अले 12-13 वर्ष लिपा चाहिँ मिस्त नं, मिजं निम्ह, मिसा छम्ह यानाः स्वम्ह स्वम्ह धाइले हरेक त्वालं स्वम्ह स्वम्ह प्रतिनिधि अन चुने जुया वइ, त्वालं चाहिँ चुने जुया वइ। अले 120 जनाया अन जिम्ह चाहिँ तःधंगु बन्द सत्र जुइ। अले व बन्द सत्रं चाहिँ अले कार्य समिति 20-25 जनाया कार्य समिति ल्यइ। व कार्य समितिं चाहिँ 3 दँ तकया लागि चाहिँ लङ टर्म योजना छु छु, तःधंगु लङ टर्म, अले मिड टर्म, अले याकनं तत्काल यायेमाः, अयो स्वंगू किसिमं चाहिँ योजनात अन न्ह्यः वइ। अले व हे हिसाबं योजनात यानाः 3 वर्षया लागि ज्या याना वनी। उ चलन। अच्छा, ओके। अले आः थ्व ज्यापु समाजपाखें थौंकन्हय् झीसं खना वयाच्वंगु अर छगू अतुलनीय ज्या मध्ये छगू चाहिँ छगू ज्यापु म्युजियम, गु छि थुकिया संस्थापक नं जुयादी मला, छि थुगु ज्यापु समाजपाखें छि थ्व ज्यापु म्युजियम निस्वनादीगु नं जुल। थ्व ज्यापु म्युजियम चाहिँ गुकथं, छि थ्व स्थापना चाहिँ गुकथं जुल, नापं गुलि वर्ष दत? थ्व ज्यापु संसा म्युजियम त झी नेवाः भाषां संसा धाइ। थ्व ज्यापु संसा निस्वंगु थौं 15 दँ दत। थ्व गथे जुयाः थ्व बने जूवन धकाः धायेबलय्, जि स्थापना कालंनिसें ज्यापु समाजय् च्वनाः ज्या याना वयाच्वनागु जुल। अले लिपा वयाः चाहिँ झी येँ यल ख्वपय् हे छु धकाः धाःसा ध्यबा दुपिं नं, ध्यबा मरुपिं नं, ध्यबा दुपिं नं थ्व पुलांगु छेँ पियाः न्हू छेँ, सिमेन्टया पिलर तनेनाः छेँ दय्केगु यक्व जुयावल। गुलि दां दुपिनि, दां दुपिन्सं दय्कल, दां मरुपिनि जग्गा मियाः जूसां नं पुलांगु छेँ पियाः न्हू छेँ दय्केगु, तःजाः यानाः दय्केगु, अयो यक्व म्यासिभ रूपं न्ह्याः वल। अप्वः धइसें न्ह्याः वःबलय् अले जिगु मनय् छु लुयावल धाःसा, आः थ्व छेँ ला न्हूत, पुलांगु, अले व छेँ पुलांगु छेँ दु झीगु आः जस्तै भाँडाकुँडा, व जस्तै चाया भाँडाकुँडा, सिँया जस्तै उवः, लुसि, अयो चिजत आः धातुया जूसा इमिसं तमोतय्थाय् वनाः हिला, झी बसजा हिला चाहिँ व प्यंगू न्यागू सामानया छगू सामान बांलाःगु स्यालाःगु हिला कया हइ। तर चाया भाँडाकुँडा सिँया जूसा, ए, थ्व ज्यालगय् मजू, गुलिं च्याका छ्वल। गुलिं चाहिँ व चाया भाँडाकुँडा जूसा तछ्यानाः वां छ्वल। थ्व ला याये मजिल बा धइगु जिगु मनय् वन। अय्‌जुयाः चाहिँ थुमित चाहिँ इलय् झीसं चाहिँ संग्रह यायेमाः, इमित चाहिँ मुंकेमाः धकाः जिगु मनय् वल। अले जिं चाहिँ छु याना धकाः धाःसा, आः जि छम्ह ज्यापु जूगु कारणं यानाः चाहिँ झी ज्यापुतय् चाहिँ छेँ छ्यलेगु, जस्तै झीगु छेँ छ्यलेगु भाँडाकुँडात छु छु खः, अले बुँइ छ्यलेगु झीगु लवकवःत छु छु खः, अले वयाः झी ज्यापुतय्सं लगायत झी नेवाःतय्सं हे झी पुना वयागु वसः, तिसा वसःत दक्व जिं लिस्टिङ याना। पहिले सुरुइ लिस्टिङ याना, जस्तै बुँइ छ्यलेगु, झी छेँ छ्यलेगुलय् झी जस्तै भुतू धाइ, भुतू थामि झी व करुवा धाइ, यावत चिजत दक्व व क्याटेगोरी रूपं कलेक्सन याना। अले जि उ टाइमय् कार्य समिति मरु सुरुइ जि, अले अन थाय् जि शिक्षा उपसमिति च्वनाः ज्या यानाच्वनागु जुल। अले जिं पासापिन्त नं अन धया, आः चाहिँ झीसं थ्व ज्या याना वनेमाली झीगु समाजं, छाय्धाःसा आः न्हूगु दक्व आः चेन्ज चेन्ज जुयावल, दक्वस्यां छेँ न्हू दय्कावल। थ्व सामान ला आः गुलिं तछ्याना वां छ्वइ, गुलिं च्याका वां छ्वइ, गुलिं चाहिँ हिला छ्वइ, अय्‌जुयाः चाहिँ थ्व चिज चाहिँ समाजं चाहिँ छगू दक्व त्वालय् वनाः संग्रह यानाः चाहिँ छगू थासय् हये फत धाःसा कन्हय् वयाः चाहिँ झीसं म्युजियमया रूपय् झीसं थुइत क्यनेत झीपिं ताःलाइ धकाः जिं कार्य समितिइ नं थ्व प्रस्ताव तया, झी हनेबहःपिं दाजुपिन्सं एकदम बांलाःगु बिचाः खः का, याना वँ धकाः अले जितः हे छगू कार्यदल संयोजक दय्काबिल। अले जिपिं, अले व नाप नापं अले झीगु ज्यापु समाजया ज्यासना पुचः धकाः धाइ, झी कार्य समितिपाखें हे प्यंगू त्वालय् नायःपिन्त चाहिँ सम्बोधन यानाः ज्यापु समाजं चाहिँ कन्हय् भविष्यय् वनाः चाहिँ झीगु ज्यापु संसा धकाः धाइ, ज्यापु म्युजियम दय्केगु अवधारणा दु। आखनपिनि त्वालय्, आखनपिनि छेँय् छु छु सामानत दु, आखनपिन्सं चाहिँ मन तफाः यानाः ज्यापु समाजत बियाः ग्वाहालि यानादिसँ धकाः पौ छ्वयाबिल। अले व पौ अनुसारं थःथाय् दु, गुलिसित वां छ्वये त्यंगु सामान का झीगु समाजत बी धाःसा एकदमै बांलाःनि। थ्व चाय् मिले जुइगु सामान आः समाजत बिल धाःसा थ्व ल्यनाच्वनी, थुके महत्व नं दयाच्वनी धइगु हिसाबं अले गुलिसिनं समाजय् वयाः ब्यूवल, गुलिसिनं चाहिँ का जिमिसं त्वालय् मुंका तये, छिपिं चाहिँ मोटर ज्वनाः छु काये माःगु कयाः वा। अले जिपिं चाहिँ स्वम्ह प्यम्ह पासापिं वनाः चाहिँ गुलि गुलिसिथाय् छेँय् तले बैगलय् थ्यंक वनाः, क्वं, आः झीगु हल्चा, जास्चा, केस्चा, छु छु धाइ, अयो सामानत मफु मफु, हाहाकुइसंक मछम्ह धू हे धू जुइक, छेँय्, बैगलं, व आर्टिफ्याक्ट्स धाल ला एकदम जतन याना हयेमाल। उइत चाहिँ एकदम जतन याना क्वय् हयाः कलेक्सन याना, अले गाडीइ तये जिल, एकदम हिफाजत रूपं, अले समाजय् हयाः, झन्डै झन्डै उ टाइमय् 2 दँ 3 दँ तक ला समाजय्, व नकतिनि नकतिनि आः व भोलडोखाय् पिलरं जक दय्‌कूगु, अन क्वथा किथय् छुं हे मदुनि का, ह्वाङ ह्वाङ च्वंथाय् हयाः चाहिँ जिमिसं मुंकाः सामानत कलेक्सन याना, अले बिस्तारं वइत चाहिँ थ्व आःयागु ज्यापु म्युजियमयागु स्वरूप बिया यानागु खत का। हजुर। अले व प्लान याये धुंकाः चाहिँ मला छि आःगु प्लान दय्‌कादिल, अनं लिपा आः तक प्लान न्ह्यब्वयादी धुंकाः व प्लानयात दैनिक उकेत इम्प्लिमेन्ट यायेत चाहिँ गुलि तक थाकुल, गुलि तक अःपुल। अले व पीगू त्वाःगु यलय् पीगू त्वालय् छिपिन्सं सम्बोधन याना छ्वयादिया धकाः धयादिल नि मला। अनं लिपा अन उ त्वाःया मनूतय्‌सं, समाजतय्‌सं चाहिँ गुकथं वय्‌कःपिन्सं चाहिँ दैनिक गथे याना चाहिँ गुलि तक एक्टिभ जुयादिल, गथे याना गुलि तक चाहिँ वय्‌कःपिनि एक्टिभ पार्टिसिपेसन क्यनादिल। छाय्‌धाःसा दैनिक पुलां पुलांपिनि पति छौ मेन्टालिटी गथे जुइ धाःसा अंश लिपा अंश बीमानि धकाः सोचे याइन्छ मला। न्ह्यागु जूसां नं, न्ह्यागु सामान जूसां नं, अझ मेन सामान त मला लिपा अंश बीमानि धकाः सोचे याइनि मला। उके चाहिँ गुलि तक थाकुल? आः उके धायेमाल धाःसा आः जस्तै झीसं यक्व हे चायागु सामानत, सिंयागु सामानत, अनं वया बाँस बेत हापायागु सामानत, इपिं चाहिँ स्वस्फूर्त रूपं मनूतय्‌सं गुलिसिनं अन समाजय्, ज्यापु समाजया भवनय् वया ब्यूगु ला धाःसा गुलिं गुलिं धातुया सामानत भचा इपिं चाहिँ मनू, भचा थुकेया मोल वनी धकाः कम जक मनूतय्‌सं ब्यूगु जुल। अले झीसं व मगाः मचाःगु चाहिँ भतिभति सामानत झीसं ध्यबा बियाः नं कया। अले गुलिं गुलिं झी ताम्राकारपिनिगु पसलय् वनाः नं अन गुलि ज्यालगय् मजू धकाः मी हयातःगु सामानत झीसं उ हिसाबं नं झीसं कलेक्सन। अय्‌जुयाः चाहिँ गुलिसिनं चाहिँ एकदमै बांलाःगु ज्या यात, जस्तै उके गु झी पुन्हिया वसःत छेँय् तयात नं अथें किलं नयावनी, लवं नइ धकाः धाइ। अय् चिज चाहिँ छेँय् तयातःगु सट्टा अन सकसिनं स्वइ, थुके महत्व नं दइ धकाः एकदमै गर्व साथ थ्व याःगु तसकं बांलाः, खुसी लगे जुल। थ्व पुन्हि नं मखु, आः यंकाः कि डस्टबिनय् वांछ्वयेगु जुइ, कि च्याकाः छ्वयेगु जुइ, आकनिपिन्सं काः वल, एकदमै सुभाय् दु धकाः झीगु योजनायात एकदमै प्रोत्साहन बियाः चाहिँ वय्‌कःपिन्सं ब्यूगु नं अनुभव याना, अनुभव नं दु जुल का। अच्छा। अथे बी मखु, लिपा नं रिटर्न काये धकाः अथे ला प्रब्लम मजू? अले लिपा वय् उ टाइमय् अले दच्छि लिपा चाहिँ छौ यलय् चाहिँ तःधंगु झीसं चाहिँ एक हप्ताया यल महोत्सव धकाः 2065 साल तक झीसं यानागु, ललितपुर महानगरपालिका ज्यापु समाज व थन ललितपुर उद्योग वाणिज्य संघ स्वंगू संस्था जुयाः थन पाटन दरबार स्क्वायर केन्द्रित यानाः झीसं छौ तःधंगु थ्व फेस्टा अछिं यानागु जुल, एक्जिबिसन यानागु जुल। अले उके झीसं थ्व झीगु नेवाः म्युजियम धकाः, झीगु नेवाः संस्था धकाः, झीगु थ्व भाँडाकुँडा, झीगु बाजागाजा, अले ज्यापुतय्‌सं उत्पादन याइगु अन्न, तरकारी बाली दक्व हे अन तयागु जुल। अले अन तइबलय् नं अन स्वः वइपिं नं, ओहो, झीगु सामान नं गय् मज्जां ब्वयातःगु का, सकसिनं स्वये खन का धकाः नं प्रोत्साहन याःपिं नं दु। अले गुलिसिनं चाहिँ लिपा व एक्जिबिसन व सिधय्‌काः गुलिसिनं चाहिँ थ्व सामान जितः हे माः, आकनं धाःथें तुं छेँय् काय्‌पिन्के न्यना स्वये मानि, इमिसं ज्यू धाःसा बी धकाः गुलि सामान लिथि यंकूपिं नं दु। गुलिसिनं आः म्वाःला आखनपिन्त तयादिसँ, आः छेँय् गाः नं वाच्यः फाच्यः जुइ, आखन जूसा सेभ जुयाच्वनी, धइगु हिसाबं त्वःता वंपिं नं दु। व आः तक गुलि नं झीसं अन कलेक्सन यानातयागु अप्वः धइथें झीसं वय्‌कःपिन्सं ब्यूगु सामान हे झीसं कलेक्सन यानातयागु। अच्छा। अले उ छिं कलेक्ट यानादीगु पति नाप आः व त्वाःपाखें व गुलि नं त्वाःपाखें वःगु पति व सामानत दुनि उकी चाहिँ छु छु दुथ्याः, छिपिन्सं एक्जिबिसन याः थौंकन्हय् ला म्यानेज सिस्टमेटिकली तयादिल जिं मला। उकी चाहिँ छु छु दुथ्याः? आः ज्यापु संसारय् आः बहिनी नं वये धुंकल धकाः जितः त आः भचा भचा लुमना वल थें च्वं। आखनपिनिगु नाप नेवाः कन्टेस्टय् आखनपिं स्टुडेन्टया रूपय् चाःहिकेगु जुल, उ टाइमय् व जुल। अय्‌जुयाः आखनपिन्सं स्यू जुल, अन झीसं आः जस्तै झीगु छेँय् छ्यलेगु सामानत, अन वया चाहिँ झीगु चायु भाँडाकुँडा, अन वया झीगु सियु, अन वया हापायु, अन वया बसजा जुल, अन वया झीगु तिसा वसः लँत, अन बाजागाजा, अयो यक्व सामानत झीसं अन तयातयागु जुल। अय्‌जा चाहिँ व उलि जक मखु, अन जस्तै आखनपिन्सं स्यू, झीसं अन पूर्व मेचीनिसें पश्चिम महाकाली, अन तराई नं छेँ हिमालय् च्वनीपिं झी आदिवासी जनजातितय् नं मोडेल्सत दय्‌का तयातयागु जुल। अले अन वया झीगु नेपालय् दक्वसिबय् ताःखःगु जात्रा धकाः झी बुन्ययु जात्रा, बुन्यः सालाच्वंगु, इपिं नं मोडेल्स दय्‌का तयातयागु जुल। व दक्व व आखनपिन्त धाये, व गु व जनजातीय मोडेल, व जातीय मोडेल दय्‌का केहेँमय्‌जुं व दय्‌कातःगु, व ज्यापु समाजं छगू व झीसं रिक्वेस्ट यानागु भरय् वय्‌कलं ज्यापु समाजत ब्यूगु जुल। ध्यबा छगः दां मकासे वय्‌कलं ज्यापु समाजत बलय् याःगु जुल। अय्‌जा चाहिँ अप्वः धइथें मनूतय् थ्व छगू बांलाःगु ज्या खः। थ्व केवल ज्यापुतय्‌गु जक मखु, थ्व झीगु नेवाःतय्‌गु लागि हे छगू भविष्यय् चाहिँ बांलाइ थ्व थाय् धकाः एकदमै गौरवान्वित जू नं दु। उकिया माथि झीगु सत्यमोहन बा, सत्यमोहन जोशी, वय्‌कः थौं मदयावन। वय्‌कलं नं समाजय् इलय् ब्यलय् जिमिसं सःतीबलय् वया, छिमिसं थ्व ज्या छगू एकदम बांलाक यानावं, थ्व छगू कन्हय् वया चाहिँ झीगु नेवाःतय्‌गु हे छगू तीर्थस्थल, छगू तःधंगु हे झीगु गर्व याये झीगु थाय् जुइतिनि। अय्‌जा थुइत एकदम बांलाक छिमिसं यायेमाः धयाः बेला बेला जिमित हौसला बियाच्वनीगु नं जिमित लुमनाच्वंगु। अच्छा। ओके, छि जितः सेयर यानादीगु पति किपात जि थन स्क्रिन सेयर याये। अनं लिपा चाहिँ उकी बारे भचा विस्तृत जानकारी चाहिँ बियादिसँ। ज्यू, ज्यू। स्क्रिन खनेदयाच्वंगु सर। थ्व जुल ज्यापु समाज भवन, थ्व चाहिँ यलय् एकैछिन, हजुर। थ्व चाहिँ ज्यापु मोडेल जुल, ज्यापुतय् मोडेल गय् जुइ ज्यापुत पिं वनीबलय् धइगु हिसाबं। थ्व चाहिँ ज्यापु प्रिया भवन, थ्व चाहिँ यलय् वडा नम्बर 9 भोलगणेश वडगा धइगु, च्यासलं भचा क्वय् थ्व बिल्डिङ, थ्व चाहिँ ज्यापु एकेडेमी बिल्डिङ खः। चाहिँ थुके दुने हे ज्यापु म्युजियम नं दु जुल। हजुर, धाःबलय् ज्यापु म्युजियम गु तल्ला दु जुल? थुके वन साइड अडिटोरियम हल जुल, थुकेयु क्वय्‌यु तल्लाय् चाहिँ झीसं थ्व ज्यापु संस्था झीसं दय्‌कातयागु जुल। आः भविष्य झीगु लक्ष्य चाहिँ थ्व होल बिल्डिङ हे थ्व झीगु ज्यापु लगायत नेवाःतय्‌गु हे छगू म्युजियम, नेवाःतय्‌गु हे संस्था दय्‌केगु जिमिसं कुतः यानाच्वनागु। ए, धाःबलय् ज्यापु जक मखु कि मेमेगु थ्व नेवाः समुदाय दुने मेमेगु जातिपति नं म्युजियम दुथ्याकेगु जुल। थ्व नं झीगु नेवाःतय्‌गु हे रूपय् चाहिँ झीसं थुइत चाहिँ विकास यायेत्यनागु। अच्छा, अच्छा, ओके। अले थुकी लोकेसन चाहिँ झीसं यलय् पाखें झीत अःपु लोकेसन चाहिँ थन वनेगु निंतिं? आः थन थ्यंकेगु निंतिं छपु लँ ला आः छिपिं आखनपिं यलय् पाटन दरबार स्क्वायर धाल ला थ्व किसुनद्यः नाप भिंद्यः दु, भिंद्यःया तप्यंक न्ह्यःने छपु लँ पूर्व स्वयाः वनेगु दु। अन चाहिँ 10 मिनेट ति आखनपिं सिधा वन कि 10 मिनेटं थ्व थासय् थ्यंके फु। अले छपु लँ चाहिँ झी उखे कोटेश्वर जुयाबलय् कोटेश्वर पुल धंकाः थुखे बालकुमारी वयेबलय् अले थुखे जःपतिसं दुहां वयेबलय् अन नं कम से कम अन 15-20 मिनेट ति न्यासि वल ला चाहिँ ठ्याक्कै थ्व थासय् थ्यंके अःपु। थ्यंकेत अःपु खनी। हजुर, उलि थाकु मजू। आः थौंकन्हय् ला, आः थौंकन्हय् झन मोबाइलय् व एप्स डाउनलोड यानाः अन नेटं स्वयावल ला ठ्याक्कै थ्यनी। हजुर, गुगल म्याप पाखें उलि अलमल जुइ माली मखु। आः झी थन म्युजियम दुने छु छु दु धकाः स्वये। थ्व चाहिँ आः झी ज्यापुतय् बुँइ वनीबलय् थ्व हिसाबं व काँच क्वय् चाहिँ झी न्हापा ट्राउजर अयो छिनाबलय् थ्व काँच धाइ, अले च्वय् इस्कोट छपा, अले कू पाछाया थ्व हिसाबं बुँइ वनीगु धइगु झीसं क्यनेत सनाच्वनागु। उकियु चायु मोडेल दय्‌का झीसं तयार यात। आः थ्व झीगु परम्परागत बजि बियाच्वंगु जुल। उगलय् झी महिला, झी तमापिन्सं चाहिँ न्हापा बजि गय् यानाः ल्हुइगु धइगु, आः मस्तय्‌सं आः थौंकन्हय् न्ह्यागु चिजं मिसिन जुइ धुंकल, आः थौंकन्हय् उ लुसि धइगु हे जुइ धुंकल। थ्व चाहिँ बजि ल्हुयाच्वंगु छगू मोडेल झीसं क्यनातयागु जुल। आः थ्व झीगु ज्यापु लगायत झी नेवाःतय्‌गु हे न्हापाया पुलां पुलांगु, जस्तै आखनुपिन्सं खंगु भान्ता लं, भान्ता सुरुवाल धकाः धाइ। अले पुलां पुलांगु झीगु मिस्तय्‌सं फीगु वसः जुल। थ्व झन्डै झन्डै थ्व न्ह्यःने ब्वयातयागु वसः त गुलिं गुलिं 100 वर्ष न्ह्यःया वसः नं झीसं ब्वयातयागु जुल। अले उके झीगु मस्तय्‌सं फीगु लंत जुल, ल्यासे ल्याय्म्हय्‌सं फीगु लंत जुल, अनं वयाः चाहिँ मिजंतय्‌सं फीगु, अले झीसं अन दुने झीसं चाहिँ हाकु पतासि जुल, अनं वयाः ई यायेबलय् स्यनेगु पर्सि जुल, बारा तयेबलय् स्यनेगु पर्सि जुल, अले ब्याहा यायेबलय् भम्चां स्यनेगु वामतर पर्सि धकाः धाइ। पर्सि नं निता स्वता पाना दु। उपिं नं झीसं क्रमशः ब्वया। आः थ्व झीगु यं धकाः धाइ, झीगु न्हापा झीपिं नेवाःत एकदम हे स्वावलम्बन, झीत थःम्हं माःगु चिज थःपिन्सं प्रोडक्सन याइपिं जुल। आः थ्व तापाः दय्‌केत न्हापां कपाय्‌पाखें, कपाय् नं सुका गय् यानाः दय्‌केगु धकाः थ्व यंनय्, थ्व यंपाखें चाहिँ कपाय्‌पाखें कपाय् फ्यनाः सुका दय्‌केगु थ्व सामान खः। थ्वयात यं धकाः धाइ। अले उकी क्वय् व थाके थायेगु पति नं आखन कापः गुकसं दय्‌केगु सामानत झीसं अन ब्वना वयातयागु। तांगा धकाः धाइ वइत। अले थ्व चाहिँ झीगु नेवाःत धइपिं एकदम सांस्कृतिकय् नं एकदमै न्ह्यःने लाःपिं जुल। झी छुं नं संगीत झीपिं थाय् सय्‌केगु अथवा म्ये हाले सय्‌केगु, प्याखं वले सय्‌केबलय् झी नासःद्यःयात चाहिँ झीसं आराध्य देव मानय् यानाः झीसं व ज्या सुरु याइ। झीसं व अय्‌ज्या, झीसं नासःद्यःया रूपय् झीसं व गनं मिखा न्यः अय् जक तयाः झीसं तापातय् कयाः नं व याइगु जुल। व नं झीसं अन नासःद्यःया थुकिसिमं किपा थय् जुइ धकाः झीसं अन ब्वयातयागु जुल। थ्व आखनपिन्सं खनादु चायु भाँडाकुँडा, थुपिं चायु चाहिँ भचा ततःधंगु थलत जुल। थ्व धकाः धइगु झीगु नेवाःतय्, झी ज्यापुतय् थ्वँ गय् यानाः दय्‌केगु, अय्‌लाः गय् यानाः दय्‌केगु, इमित व थ्वँ अय्‌लाः दय्‌केगुलिं प्रयोग याइगु सामानत झीसं अन छसिं कथं ब्वयातयागु। थ्व छगू मोडेल खः। थ्व झीगु नेवाःत झी यक्व हे झी तजिलजि दुपिं जुल। थ्व चाहिँ झीगु स्वकः जंक्व, स्वकः जंक्व धकाः धइगु झीगु 88 वर्ष 8 महिना 8 दिन 8 पला 8 घडी व मिलय् यानाः झीसं व याइगु जुल। उ टाइमय् गु मनू थ्व स्वकः जंक्व याइ, व जंक्व याइम्ह मनूत चाहिँ झीसं चाहिँ झ्यालं थें पुल दय्‌काः झीसं झ्यालं सालीगु थ्व मोडेलत अन क्यनातयागु जुल। स्वकः जंक्व याइगु तजिलजि अन क्यनातयागु। थ्व छगू झीगु नेवाःत, झीपिं नेवाःत न्ह्याथाय् झी देशय् च्वनेमाः, विदेशय् वनेमाः, न्ह्याथाय् च्वंसां झीसं न्हूदँ हनीबलय् झी म्हपुजा याइगु थ्व झीसं क्यनातयागु। थ्व म्हपुजा यायेबलय् झीगु शुद्ध जुयाः झीगु आत्मा पुजा यायेगु धकाः धाइ। अय्‌जुयाः झी नेवाःत अमेरिकाय् च्वनेमाः, अस्ट्रेलियाय् च्वनेमाः वा युरोपय् गनं नं न्ह्याथाय् च्वनेमाःसां झीसं झीगु न्हूदँ हनी खुन्हु दिनय् झीसं म्हपुजा याइ। उकिया झीसं थ्व याइबलय् झीसं झी दक्व झी थथे लाइनं च्वनाः नीति यानाः झीसं चाहिँ इता अय् मण्डलय् झी फलफुल तयाः झी अन थकालि नकिं नं झीत चाहिँ न्याता सामान झीत लः लाइ, व लः लानाः झीसं ग्रहण यानाः झीसं नयेगु जुइ। न्याता वस्तु छु छु धकाः धाःसा, जस्तै उके खेँ दइ, वः दइ, लाकु नं दइ, अले वया न्या दइ, अले अय्‌लाः दइ। न्याता चिज यो, व न्याता चिज चाहिँ झीगु पञ्चतत्त्वया प्रतीक खः। व धकाः धइगु, व छाय् ब्यल धइगु छगू उके झीगु दार्शनिक उके पक्ष छु धकाः धाःसा, झीगु शरीर धइगु पञ्चतत्त्वं बने जुयाच्वंगु शरीर खः। गुलय् तक झीगु शरीरय् थुपिं पञ्चतत्त्व ब्यालेन्स जुयाच्वनी, उलय् तक झीपिं स्वस्थ जुइ। जब थ्व पञ्चतत्त्व घटबढ जुइ, उलय् झीगु शरीर बिरामी जुइ। अय् जुयाः चाहिँ झीगु शरीरय् न्ह्याबलें पञ्चतत्त्व ब्यालेन्स जुयाच्वनेमाः, झीपिं न्ह्याबलें स्वस्थ जुयाच्वनेमाः, झीसं यानागु ज्या न्ह्याबलें पूर्ण रूपं पूर्ण जुइ फयेमा, न्ह्याबलें सफल जुइमा धकाः कामना यानाः चाहिँ थ्व न्यागू तत्त्व, झीगु न्यागू व सामान, व नसा झीत लःल्हाना बीगु खः। अय्‌जुयाः चाहिँ व अर्थ थुल ला, म्हपुजाया अर्थ नं एकदम हे बांलाः। या, झी द्यः द्यः जक मखु, झी थःम्हं थःत पुजा याना यायेगु तजिलजि थन झीसं क्यनातयागु जुल। थ्व आकनपिन्सं थ्व तुयुगु तःग्वःगु क्वं खन। थ्व धकाः धइगु झीगु प्यक्वः जंकु याइबलय् झीसं प्यक्वः जंकु धकाः धइगु 99 वर्ष 9 महिना 9 दिन 9 पाला 9 घडी तक 9 नौलि झन्डै 100 वर्ष क्यना याइगु। व धकाः धइगु पुनर्जन्म धकाः व क्वंलय् व प्यक्वः जंकु यायेत ताःलाःम्ह पति सु खः, वय्‌कःयात चाहिँ अन क्वंलय् दुने तइ, अले व क्वंलय् पुजा यानाः, अले अन चाहिँ व क्वं चाहिँ पिकाइ। व धकाः धइगु प्यक्वः जंकु व धइगु पुनर्जन्म। झीसं बाज्या अजिपिन्सं धयातःगु दु, व प्यक्वः जंकु याइबलय् व तुयु सना हाकुया वइ, अले वया वा मरुम्हय्‌सिया हानं वा नं बुया वइ धइगु नं झीसं न्यनातयागु दु। अय्‌जुयाः चाहिँ प्यक्वः जंकु याइगु झलक झीसं अन क्यनातयागु दु। थ्व छगू आः झीगु अन विभिन्न बाजागाजात मध्ये छगू धिमे बाजा अन क्यनातयागु जुल। तर उके द्यःने व न्यकू मनूतय्‌सं वइ, व न्यकू नं बाजा खः ला, न्यकू नं पुइ खः ला, छु धकाः धइबलय् खास थ्व व झीगु बाजा द्यःने व न्यकू तयातःगु चाहिँ न्यकू छगू उकेत उइत समाः यानातःगु समाः जुल धायेमाल। उइत भचा एट्र्याक्सन बीगु लागि तयातःगु जक जुल। खास व बाजा मखु, खास बाजा धइगु धिमे बाजा हे खत। हजुर, अले थ्व बाजा थौं तक नं युज जू कि गथे का? धिमे बाजा ला आः ज्यापुतय् छगू नेसनल बाजा थें जुल। अले थौंकन्हय् ला यङ जेनेरेसनय् येँ व मनूतय्‌सं झी यङ जेनेरेसन केहेँ किजापिन्सं चाहिँ धिमे थायेबलय् यक्व हे इन्ट्रेस्ट क्यनावःगु। आः नकतिनि जक ज्यापु समाजं आः थ्व पीगु त्वालय् झी यङ केहेँ किजापिन्त आह्वान यानाबलय् झन्डै झन्डै 150 जना झी केहेँ किजापिन्सं चाहिँ स्यना तयेमाः धइगु इमिके आश चाहिँ ब्वलंगु खनाच्वना। झन्डै 150 जना आः ट्रेनिङ कयाच्वंगु दु। अले थ्व धिमे बाजाया छगूलि आकनपिन्त छगू जानकारी नं याये, भविष्यय् याये फइ मफइ व छता। ज्यापु समाजं चाहिँ छगू आः वइगु दिनय् 1000 वटा धिमे छगू हे बिटं थानाः चाहिँ छगू गिनिज बुकय् वर्ल्ड रेकर्ड तयेगु धइगु छगू समाजं, ज्यापु समाजं छगू प्रस्ताव, छगू लक्ष्य, टार्गेट तयाच्वंगु दु। आः गुलि तक सक्सेस जुइ मजुइ, सकसिगु हःपाः तिबः ग्वाहालि दत धाःसा ज्यापु समाजं थ्व छगू यायेगु धइगु नं लक्ष्य तयाच्वंगु आकनपिन्त जानकारी याना। आः थ्व धकाः धइगु झी ज्यापुतय् बुँइ छ्यलेगु लवः कवःत खत। आः गुलिं व ध्याप ध्याप यायेगु व धकाः धइगु झी वा पुसा तयेबलय् व माथं वंकेत चाहिँ व ध्याप ध्याप यायेगु माथं वंकेगु जुल, व खुइँ धकाः धइगु झी वा पाइबलय् वा सालेगु जुल। अले व ककिचा थें जाःगु, व छ्यनय् झी सँ छ्यनीगु ककिचा थें जाःगु, व वा पुसा तयेबलय् वा पुसाय् द्यःने चाहिँ चायागु छगू लेयरं ढाके यायेमाः। व चायागु लेयरत चाहिँ व पिहां वये फयेमा धकाः व चायात चाहिँ नथुइसंक लिपा टुक्रा टुक्रा यायेत व ककिचा थें जाःगु, वइत, व ज्या, वइत छु धाइ? वइत व चिज युज याइ, अले व कू धकाः धाइगु झन्डै झन्डै 2200 वर्ष व पुलांगु धकाः धाइ, व धइगु झी स्वनिगः, झी उपत्यका जक छ्यलीगु, व बुँ पालीगु लवः खः, वइत कू धकाः धाइ। व कू धकाः धाइगु थन आउट अफ भ्याली, झी थें जाःगु ज्वरगु अय् मरु। छाय्धाःसा कृषि ला झी उपत्यका पिने नं याइ, तर उपत्यका पिने याःसा गोरुं वाय्केगु, अय् पशुत युज यानाः बुँ पाली धकाः धाःसा झी स्वनिगलय् झी थः स्वयं हे परिश्रम यानाः बुँ पालीगु ज्या याइ। उकियात लागि छ्यलीगु कूत नं आकनपिन्सं खनाच्वना। थुपिं दक्व बुँइ छ्यलीगु लवः कवःत झीसं अन ब्वयातयागु जुल। थ्व न्हाचः नं व ला थ्व फेलु धकाः धाइ, थ्व न्हाचः नं व कपाय्‌या व सुका दय्केगु, कपाय् फ्यनेगु लागि युज याइगु, युज जुइगु सामानत थन ब्वयातयागु जुल। अले न्ह्यःने अन छगू हासा थें जाःगु नं आकनपिन्सं खनाच्वंगु जुल। व धकाः धाइगु न्हापा न्हापा कपाय् जुल, छुं नं चिज अन लने माल धाःसा चाहिँ युज याइगु व तालाजु धकाः धाइ, व नं झीसं अन क्यनातयागु जुल। थ्व धकाः धाइगु चिज, जस्तै आकनपिन्सं थ्व खनाच्वनागु दु, जस्तै हापाया प्वंचात, अनं वयाः व झी छेंगूया व सन्दुक जुल, अनं वयाः पंया झी थ्याक्क ज्वनावनीगु बास्केट, झी कलः धायेमाल। थुपिं चाहिँ चाया सिधय्काः झीसं चाहिँ थ्व हापाया, पंया सामानत अन ब्वयातयागु जुल। थुपिं चाहिँ विभिन्न प्रयोजनय्, जस्तै हापाया व बजितय् इपिं आः थ्व जुल, इपिं क्वँ धकाः धाइ, झी अन्नबाली स्टोर यायेगु, अन्नबालीत नं झीसं छसिं कथं ब्वयातयागु जुल। आः थ्व अन झीसं सन्दुक, झीगु विभिन्न बहुमूल्य सामानत तयेगु सनत, अन सनत गय् यानाः विकास जू धइगु छगू नं अन क्यनातयागु जुल। उकी दक्वसिबय् न्हापां चाया सन, अनं वयाः पंया व कन्तुर जुल, अनं वयाः छेंगूया जुल, अनं वयाः सिँया जुल, अनं वयाः थ्व लास्टय् चाहिँ सिजःया सन झीसं तयातयागु जुल। व धकाः धाइगु थथे झीगु लाइफ, झीगु जीवन पद्धति चाहिँ छु हिसाबं विकास जुया वनाच्वंगु धकाः झीसं क्यनातयागु जुल। थ्व धकाः धाइगु थ्व ज्यापु जू नातां चाहिँ बुँइ व कू युज यानाः गय् यानाः बुँ पाली धकाः झीसं अन मोडेल क्यनातयागु जुल। थ्व मोडेल चाहिँ झीगु ज्यापु समाजं विभिन्न ट्रेनिङत बीबलय् अन छम्ह झी हे छगू स्टुडेन्टं दय्काः ज्यापु समाजत लःल्हाःगु जुल। व दय्कूगु इलय् जि नं अन न्ह्यःने दु। झीगु थ्व मोडेलत दय्कीबलय् चा जक मखु कि, चा नाप झीगु न्युज पेपर दु नि, गोरखापत्र धायेमा, राइजिङ नेपाल, अय् चा प्लस व पेपर युज यानाः, वइत मिक्स यानाः चायात निन्हु स्वन्हु तक फयाः दय्कीगु खनीसा। अय्‌जुयाः थ्व झीगु हे अन विद्यार्थी छम्हय्‌सिनं दय्काः झी ज्यापु समाजत लःल्हानादिल। थ्व ट्रेनिङ नं ज्यापु समाजं इलय् ब्यलय् बिया वयाच्वन। थ्व छगू चाहिँ यलय् पति पुलां थाय्, मतलब, पुलां पहिला पहिला पति खः। खः, थ्व आः पुलां धयाः ला मखु, थ्व आः बिचय् आः थ्व गुलि नं आकनपिन्सं व खालि थाय् थ्व धकाः धाइगु झीगु गोदावरी ल्यूनेगु पहाड धकाः धाइगु फुलचोकी गोदावरीया खत। अले थ्व चाइनिज भट्टा जुल, व ताः अछिं खं, उलय् नं छेँत दया वये धुंकल। आः व इलय् झीगु ज्यापुतय्‌सं अन वाउँ संक, अन जस्तै तू बाली, अन वयाः झीगु मेमेगु बालीत लगे यानाच्वंगु थथे खः झीगु न्हापा उपत्यका धकाः। का, तर थौंकन्हय् वयाः ला दक्व थें जुल। अयो खालि थाय् धइगु हे झी स्वनिगलय् मदये धुंकल धाःसां जिल। थौंकन्हय् ला खः, मला। थौंकन्हय् ला खालि थाय् जग्गा मालेत थाकुइ। एकदमै पाना वल। नापं ज्यापुतय्सं नं, इभन ज्यापु प्लस मेपिंपिन्सं नं थःगु जग्गा बाली मयाये धुंकल। दक्व छेँ दनिगु बाली मयाउ प्लस जग्गा मिउ यानाये धुंकल। व हे खः परिस्थिति, वातावरण अनुसारं आः न्ह्याः वनेमाल। आः थौंकन्हय् बुँज्या याइपिं नं मन्त, आः बुँज्या यानाः 1 रोपनी जग्गा 6-7 मुरी वा वइ, 6-7 मुरी हिसाबं स्वयेबलय् गुलि या, 8-9 हजार यु वा वइ, आः उके नं जाकि यायेबलय् वा किलं नया अथे जुइ, जाकि यायेबलय् गुलि 4-5 हजार वइ। दच्छि ज्या यानाः 4-5 हजार जाकि, आः थौंकन्हय् छम्ह ज्यामि स्वयेबलय् 1000-2000 काइ। अले मनूतय्सं कम्पेयर यानाः स्वयेबलय्, अले इलय् साः दइ मखु, इलय् वापुस दइ मखु, हानं न्हापा थें तुं लः बाली, उकेत इरिगेसन लः माल, वातावरण नं मिले मजुया वंबलय् अले मनूतय्सं धमाधम त्वःता हया, बरु आः गुलिसिनं मिल, गुलिसिनं चाहिँ बालं बिल, बरु आः बजारय् न्याना नयेगु फाइदा धकाः उ हिसाबं वं। सरकारं न्हापां थें प्रोटेक्ट यानातःगु जूसा आः तक नं व हिसाबं जुइ। आः सरकारं नं वइत पने मफुत, झीसं नं पना यंके मफुत, आः छु याये वा, वातावरण थ्व विकासया चिं धायेमाल का। हजुर। हजुर। ओके, अले थ्व म्युजियम नं झीसं म्युजियमया पति 10% चाहिँ झीसं थौं थ्व फोटो किपात स्वयेगु थन जुम पाखें झीसं स्वयेगु 10% जक झी म्युजियमया पति, मखु ला? हजुर, हजुर, हजुर। हजुर। 10% थुकिया पति, हजुर, थुकिया पति यक्व स्वयेत, थुकिया पति डिटेलं स्वयेत ला अन म्युजियमय् वयेमाःगु जुइ जुल मला। झीसं थन थुकी थ्व 10% हे स्वयेबलय् आपालं बसजात, आपालं दैनिक थुकिया पति कल्चरत, नेवाः कल्चरत, ज्यापु कल्चरत न्ह्यब्वयातःगु पति खने दु मला। अले थ्व सामानत गुलि नं सामानत छिपिन्सं कलेक्ट यानादिल नि मला। व सामानत चाहिँ गुकथं म्यानेज यायेत चाहिँ गुलि तक थाकुल, आः व दैनिक सामान दक्व छुटे यायेमाःगु जुल। अझ उकिसं नं छिं धयादी थें टाइम ई वने धुंकाः व भचा अथे किलं नया वनेगु, अर छु स्यना वनेगु जुल मला। उकित चाहिँ गुकथं म्यानेज याना वयाच्वना? आः उ हिसाबं ला थ्व स्थापना कालय् हे झीसं स्थापना यानागु थ्व यानागु जुल। अनं बिचय् जिमिसं थ्व छुं नं अपग्रेड याये मफुनि। आः उ टाइमय् जि म्युजियोलोजी मब्वनाच्वनागु टाइमय् जिमिसं छु स्यू धकाः धाःसा, म्युजियम धयागु हे पुलां पुलां सामानत हयेगु, अले छसिं कथं ब्वयेगु, थ्व हे का म्युजियम धकाः उलि जक हे स्यू जुल। तर म्युजियोलोजी जब जिं संग्रहालय विज्ञान संस्थाया विषयलय् जिं ब्वना वया, आकाश जमिन हे फरक खनिसा, अय्‌जुयाः ब्वनेमाःगु धकाः थुल। वास्तवय् म्युजियोलोजी ब्वना सिल कि मुख्य म्युजियमय् चाहिँ न्यागू प्रकारया ज्या याइगु खनिसा। व धकाः धयागु छु धकाः धाःसा दकसिबय् न्हापां म्युजियम थः म्युजियमया नां अनुसारं वं सामानत आर्टिफ्याक्ट्स कलेक्सन याइ। जस्तै वार म्युजियम धकाः खोले याःसा वारया सामानत वं कलेक्सन याइ। धातु कला संग्रहालय जूसा धातुया सामानत वं कलेक्सन याइ। आः झीगु ज्यापु संस्था जुया ज्यापुत लिसे सम्बन्ध दु, झी नेवाःत लिसे सम्बन्ध दुगु सामानत वं कलेक्ट याइ धकाः झीसं थुइके माल। अले व अनुसारं दकसिबय् न्हापां सामान कलेक्सन याइ। अले दोस्रो नम्बरय् वनाः वं छु याइ धकाः धाःसा डकुमेन्टेसन धकाः धाइ का। व सामान छु सामान, व छुकिं बने जुयाच्वंगु सामान, वया लेन्थ गुलि, ब्रेड्थ गुलि, हाइट गुलि, वया वेट गुलि, व सामान छुकिया प्रयोजन जुइ, वया सम्पूर्ण हिस्ट्री अन व डकुमेन्टेसन याइ का। व धयागु दोस्रो नम्बरया ज्या जुल। तेस्रो नम्बरय् वनाः नकतिनि बहिनी धाःथें तुं व किलं नयाच्वन ला अथवा किलं नइ ला, वयात गुलिं आः तज्यानाच्वन ला, वयात ज्वया, वयात धयागु कन्जर्भेसन, वयात संरक्षण, वयात चाहिँ याइ। कन्जर्भेसन याइगु तरिका नं झी मनूतय्सं याइगु नं दु। हानं थौंकन्हय् इलेक्ट्रिक, आः वयात सुरक्षा बीगु झीसं इलेक्ट्रिक धकाः धाइबलय् झीसं अन सीसी क्यामेरा तयाः वयात सुरक्षा खुँ खुयाका वइ ला धकाः अयो तयाः नं सुरक्षा याइगु दु धाःसा रासायनिक तरिकां धयागु उके किलं नःसा झीसं वासः छर्के यानाः जिल ला, अयो छु तयाः अयो कन्जर्भेसन धकाः व थर्ड ग्रुपय् जुइवनी। अले बल्ल वया चाहिँ एक्जिबिसन धकाः धाइ, वइत चाहिँ सामान ब्वयेगु। टेबलय् तयाः गुलि टेबल, व टेबलत शोकेसय् तयेमाल ला, व सामानत शोकेसय् तयेमाल ला, गयो लाइटिङ बीगु, गुलि हाइटय् तयेगु, व दक्व व एक्जिबिसन धकाः व अलग्गै ब्वनेमाः। अले अनं वया चाहिँ लास्टय् वया चाहिँ अले रिसर्च एन्ड पब्लिकेसन धकाः धाइ। म्युजियमय् हरेक चिज ति विषयलय् आ जस्तै फेलु धकाः धाल का न्हाचः, यं धकाः धाल का। उके विषयलय् रिसर्च, म्युजियम थः स्वयेम्ह अथवा म्युजियोलोजी इन्ट्रेस्ट दुपिं स्टुडेन्ट केहेँ किजापिन्त रिसर्च याकी व सम्बन्धी ब्वना। व यं धइगु छु, गन युज याइ, व दक्व यावत वं रिसर्च याये धुंकाः अले किताब पिकाइ, पब्लिस याइ। थुपिं ज्यात म्युजियमं याइगु जुल। उ टाइमय् ला छुं स्यू मखु, म्युजियोलोजी नं मस्यूलय्, झीगु म्युजियम धइगु जस्ट कलेक्सन यायेगु, ब्वयेगु। उयो डिस्क्रिप्सन भतिभति नां बिल, अले छम्ह दाजुं ला थ्व म्युजियम ला फुटपाथ म्युजियम का धकाः नां तयाबिल। जि ला छक्क, अयो नसां मेहनत याना, त्वाः त्वालय् वना, बैगलय् बैगलय् थ्यंक वना, अयो नसां मेहनत याना ला दाजु, दाजु छम्हय्‌सिनं ला का फुटपाथ म्युजियम धकाः धाःबलय् ला जिपिं ला छाना कुतु वःपिं। लास्टय् वय्‌कः दाजु चाहिँ युरोप, अमेरिका उखे चाःहिला, अन यो म्युजियमत स्वयाच्वने धुंकूगु खनीसा, अन थें तुं मजू धकाः धाःगु जुल। आ जिपिं छु स्यू, आ म्युजियोलोजी ब्वनातयागु मदु, छुं विषय मस्यू, लिपा अले थ्व म्युजियोलोजी ब्वने धुंकाः यक्व हे याये बाकि दनि। आ जिमिसं चाहिँ व म्युजियमत चाहिँ आ झी एसियन स्ट्यान्डर्डय् गु आइकम धकाः धाइ, इन्टरनेसनल काउन्सिल अफ म्युजियम, वं थुथु नीति अपनय् यायेमाः धकाः गु वं उयो रुल एन्ड रेगुलेसन च्वना, आ झीसं छगू एसियन स्ट्यान्डर्डय् चाहिँ झीसं बीत सनाच्वनागु दु। अय् लागि आर्थिक व्यवस्थापनय् ज्यापु समाज लगे जुयाच्वंगु दु। आ झी स्वयाच्वंपिं, देश विदेशय् च्वनाच्वंपिं, झी नेवाः कल्चरत माया याइपिं आकनपिं हनेबहःपिन्त नं ज्यापु समाजपाखें छु अनुरोध याये धाःसा, थ्व ज्यापु संस्था झी केवल ज्यापुतय् जक मखु, झी नेवाःतय् हे धरोहर खः। अय्‌जुयाः आकनपिन्सं फुचाःगु हःपाः तिबः ग्वाहालि यानादीत नं जिमिसं अनुरोध यानाच्वना। अच्छा, ओके, ओके। ओके, धायेबलय् छि थ्व ज्यापु म्युजियम चाय्‌कादियो, छि थः म्युजियोलोजी ब्वना मदीबलय्, ब्वने स्वयाः न्ह्यः हे छि चाय्‌कादियो जुल। यक्व हे न्ह्यः का। यक्व हे न्ह्यः, अले उ टाइमय् छम्ह दाजुं थथे म्युजियम सम्बन्धी नं ब्वनेगु दु, छं ब्वंसा ज्यू धकाः धाल। अले थेक झी नेपालय् थ्व म्युजियम सम्बन्धी ब्वनेगु झी नेपालय् मरु खनीसा, इन्डिया देहरादुन वनेमाःगु खनीसा, आ उ टाइमय् आ छेँ पिहां वनेगु थाकु, पिहां वना ब्वने, आ सुनां ब्वने। लिपा अले लुम्बिनी बुद्धिस्ट युनिभर्सिटी थ्व 5 दँ 6 दँ ति दत। थन नेपालय् हे म्युजियोलोजी ब्वनेगु वय्‌कलं व युनिभर्सिटी पिकाल। उ जूबलय् अले जिपिं फर्स्ट ब्याचय् ब्वना सिधय्‌कूपिं जुल। तर व ब्वना वइलय् यक्व हे खँत सिल। म्युजियमया विषयलय् संस्था गनं डेभलप जुल, उके गु मोटिभं जुल, आ थौं वया संस्थाया महत्व गुलि इम्पोर्टेन्ट धकाः दक्व वयाच्वंगु दु। आ अखुन्हु छगू थासय् अखुन्हु झीसं चाहिँ इन्टरनेसनल म्युजियम डे धकाः नं हनेगु जुल। अले उके सरकारी पाखें, पुरातत्व विभागपाखें नं मनूत वःबलय् जिं नं अन न्ववाना। नेपालय् आःतक म्युजियम ल धइगु हे मरुनि। अय्‌जुया चाहिँ म्युजियमया व आइकमया रुल अनुसारं छु धाइ धकाः धाःसा, गु वस्तु, गु आर्टिफ्याक्ट, गु कला संस्कृति व वस्तुत म्युजियमय् दुहां वये धुंकाः व चाहिँ व्यापारया ध्यबा यक्व वल धकाः व व्यापारया प्रयोजनया रूपय् व मी मरु। तर थन नेपालय् चाहिँ थःगु इन्ट्रेस्ट, कलेक्सन यानाः संस्था धकाः धाइ, सु मनुखं ध्यबा यक्व बिल का, यक्व यक्व ध्यबा वल ला चाहिँ मसीक अले मिउ नं दु, गुलिं चाहिँ आ खुया यंकाः पिने एक्सपोर्ट याइपिं नं दु। अय्‌जुया चाहिँ थ्व चिज चाहिँ रोके यायेगु लागि नेपाल गभर्नमेन्टं म्युजियम ल याकनं याकनं पिकाये माल धकाः आवाज नं तयागु खः। आ व पुरातत्व विभागं नं पोजिटिभली काःगु दु, थुपाखे याकनं हे नं बचं। अच्छा, ओके। धाःबलय् थुकिया निंतिं चाहिँ ल दयेकेगु निंतिं चाहिँ जुयाच्वंगु दु, प्रोसेस जुयाच्वंगु दु, पुरातत्व विभागपाखें। हजुर, गभर्नमेन्ट न्ह्यासां वय्‌कलं आश्वासन बियावन, छाय्‌धाःसा नेपालय् थ्व गणतन्त्र वये धुंकाः हरेक झीगु आदिवासी जनजातित झीगु पहिचान ल्यंका तयेमाः धकाः यक्व हे न्हापा स्वयेबलय् उत्साह यक्व हे वःगु दु। जस्तै आ झीसं पूर्वय् स्वल धाःसा अन राई, अन वया लिम्बूत, अन वया झी तराईलय् स्वल धाःसा थारूतय् अनं वया पश्चिमया सुं स्वयेगु धाःसा, स्वल धाःसा गुरुङत, अनं वया थकालित, अनं वया झीगु हिमालय स्वल धाःसा शेर्पात, अयो थःथःगु जाति जातितय् यक्व यक्व आः म्युजियमत गां गामय् म्युजियमत खोले याना हयाच्वंगु दु। अय्‌जुया व दक्वय्‌सं नं लःया रूपय् यात धाःसा कम से कम नं मिनिमम थुलि छिमिसं निंतिं च्वनाः चाहिँ म्युजियम खोले यायेमाः धकाः वल धकाः धाःसा दक्व एकरूपता जुइ, बांनं लाइ, उइत कन्ट्रोल नं याये अःपुइ, इमिगु महत्व नं दइ। मखुथें जूसा थःगु इन्ट्रेस्ट दतले खोले यात, कन्हय् हानं व स्यंकाः दक्व सामानत वाथ्यः फाथ्यः जुइ। अय्‌जुया चाहिँ म्युजियम लः यक्व हे हथाय् जूगु चाहिँ ताय्‌काच्वना। जि पाखें न्ह्यसः त ला आपालं थन, थन लोचन मानन्धरजुं नं ल्हाःल्हुनादीगु दु, वय्‌कःपाखें न्ह्यसः काये ज्वजलपा मय्‌जुयात। सुभाय् नितु, ज्वजलपा, शान्त महर्जनजु। एकदम न्ह्यइपुसे ला, छु जन व म्युजियमय् पिसेसत फुक्क स्वइबलय् जिं छगू मिस जू थें च्वं। झी व निगः ल्वहं तयाः थय्‌क हेरे यानाः ग्राइन्ड याये मेसिनत दु नि। उ दु ला हाकनं छिथाय्? घः, घः। दु, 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 घः, दु। घः। उ घः नं दु। व चाहिँ मखन का नि। दु, दु, व नं दु। दक्व थ्व न्हाचः नं झी बहिनी धाये धुंकल, व 10% जक जिमिसं थ्व फोटो क्यनागु जुल। अन आकनपिं वल धकाः धाःसा डिटेलय् अन आकनपिन्सं स्वये। अझ ला आः अन तयातःगुलिं आकनपिन्त छगू प्रश्न याये। जि आः स्वयं व दय्‌कूबलय् व सामान कलेक्सन जुयावःबलय् जिं हे मस्यू चिज, मन्यंगु चिज, निगू सामान एकदम अन बांलाःगु कलेक्सन जुयावः। व धकाः धइगु चाहिँ छगू धंगु कथि धकाः धइगु जुल। व धंगु कथि धइगु झन्डै झन्डै व 3 मिटर ति ताः खः। तर अन जिमिसं वःबलय् व तोड यानाच्वने धुंकल, झन्डै 1 मिटर जक ताः खः। व छु धकाः धइगु चिज जूसा लिच्छवि काल, मल्ल कालय् चाहिँ जग्गा दाइगु ज्या यानागु। जग्गा नापे यानाः जग्गाया एरिया थुलि दु धकाः चाहिँ व दाइगु कथि ज्या यानागु। व कथि चाहिँ झीगु कृष्ण भगवान, झीगु राधा कृष्ण एकदम हे बांलाक हे उके कोरे यानाः उके आर्टिस्ट व तयातःगु जुल। छगू व सामान जुल। अले छगू वया चाहिँ लौ कलः धकाः धइगु जुल। व धकाः धइगु छु धकाः धाःसा झी ज्यापुतय् झी वा पी धुंकाः वा तःमा जुयावइ। अले वया चाहिँ व अन चाहिँ विभिन्न व घाँय् घिँत नं बुयावइ। व घाँय् घिँत व ल्ययाः सफा यायेमाः छु। व याइबलय् चाहिँ व वाया व हलं चाहिँ ल्हातय् चानाः चाहिँ घाः जुइ। अय् जुइगु कारणं चाहिँ आः चाहिँ ग्लोभ न्ह्यानाः याइ, न्हापा जिमिगु बापाय्‌बलय् पुलां पुलां मुजात चानाः मुजा दुछ्वयाः याइ। व स्वयेबलय् नं न्ह्यः चाहिँ व लौ कलः धकाः धइगु, व पन्जाया रूपय् न्ह्याइगु, व चिचिधंगु चिं कथित तयाः ठ्याक ठ्याक यानाः दय्‌कातइगु। आः व सामान नं अन कलेक्सन जुयावःगु जुल। अय्‌जुयाः आकनपिं झाल धाःसा यक्व सामानत अन स्वये फइ, अध्ययन याये फइ। सुभाय् दु। सुभाय्। मेगु छगू न्यने मास्ति वः हानं ज्यूसा। न्हाचः जिं न्यनाच्वनाबलय् भतिभति बिचय् छगू निगू त्वःफित। छिं धयादिल नेवाःतय् म्युजियम व ज्यापुतय् म्युजियम, हरेक थःथःपिनि चाहिँ जातिया म्युजियम नं गथे धयादिल। अथे हे आः थ्व घः जुल, वा ल्हुइपट्टि धुगां धुगां याःगु दु नि व तुतिं यानाः सिंयापट्टि व लुसि, व लुसि। व मखु, न, न। व ताःहाकःगु सिं, अले व कुति, कुति, कुति वायेगु धाइ। जाकि दय्‌केगु। जाकि दय्‌केगु जूसा, जाकि दय्‌केगु जूसा कुति वायेगु धकाः धाइ। अले बजि दय्‌केगु जूसा लुसि। सरी, अज्याःगु त सामान त ज्यापुतय् म्युजियमय् तइ ला कि आः झी अलग नेवाः म्युजियम धकाः दइ ला कि गथे ले व? I mean, everything that झी नेवाःतय्‌सं युज याइ न्हापा न्हापा पुलां पुलां सामान त, पुलां पुलां सामान त छथाय् तइ ला कि निगू स्वंगू म्युजियम दय्‌की ला कि गथे व छगू न्यने मास्ति वः। अले मेगु चाहिँ जिं छिके म्युजियमय् चाहिँ एकदमै छिके ला एकदमै नलेज दुगु जुयाच्वन। घःया चाहिँ जिं छाय् व या घः मखु, सरी, that यान दु नि, व यं, यं, यं। वुल दय्‌केगु दु नि, थ्याक्क यान दु नि। कपाय्, राइट। व चाहिँ छु धाइ मस्यू जिं खला। व चाहिँ नि थन वेस्टर्न सोसाइटी चाहिँ नि थन इङ्ल्यान्डय् वइबलय् जिं म्युजियमय् स्वःगु का। Which one चाहिँ झीसं पिहां वइबलय् अन चाहिँ झीसं आःतक नं युज यानाच्वंगु दु नि व। व चाहिँ नि म्युजियम पिस जुइ थन। झीथाय् चाहिँ थःगु हे अपसं यानाच्वनागु दु मखु ला, प्र्याक्टिकल युज हे। अज्याःगु सामान नं आवंनिसें म्युजियमय् तइतये माःगु खः, तइतयेगु मति वःगु नि। सो, आः छिके ला म्युजियमय् यक्व हे अथे दुगुलिं ला, I'm sure you are doing the best। मखु ला, गय् गय् याये धइगु ला यानाच्वंगु दु जुइ। म्युजियमय् संसारय् ला जुइ मखु। याःसा ला यक्वं ज्यालगे जुइका, गय् यानाः सृष्टि जुल, थ्व फुक्क इन्भेन्सन जू धइगु नि। मखु ला। I think झीसं म्युजियम ला थौंकन्हय् ला, थौंकन्हय् पिने ला म्युजियम पिस थें जुइ धुंकल, झीसं आः तक नं युज यानाच्वनागु दु नि। उकियात चाहिँ झीसं सुशील ला मझाः थन सुशीलं धयादी नि। अज्याःगु चिजय् चाहिँ झीसं रिसर्च यानाः किताबय् तयेगु खः ला, म्युजियमय् तयेगु खः ला, वय्कलं ला नां मदी। जिगु बिचारय् नं अथे झीसं छु छु युज यानाच्वनागु खः न्हापा। जिं नं युज यानाच्वनागु यक्वं ल्वःमने धुंकल। उकियात चाहिँ छगू एभिडेन्स दय्काः, छगुलिं चाहिँ छिकपिन्सं चाहिँ लगे जुयाच्वंगु ब्वयाः, गथे छिं एक्सप्लेन यानादिल नि नकतिनि उलिमछि माल सामान नि, which I didn't know more about it। तर अज्याःगु चाहिँ झीसं एभिडेन्स दय्काः तयेत ला लिपायात यक्वं ज्यालगे जुइ, व चाहिँ जिगु बिचार थें च्वं का। I don't know। यक्व यक्व सुभाय् छितः। Thank you, thank you, न्ह्यसःया निंतिं जितः ला यक्व यक्व सुभाय्। आः न्हाचः धाल, आः ज्यापुतय्सं नं योजना तल, नेवाःतय्सं नं व हे सामान। अय्जुयाः जिमिसं ज्यापु म्युजियम धाःसां नं ज्यापु लगायत झी नेवाः, छाय्कि आः दिदिं धयादिसें गु यं धाल, फेलु धाल, घः धाल, कुति वायेगु ज्यापुतय्सं जक याइ मखुनि। व ला नेवाःतय् झी सकलें न्हापा ला नेवाःतय् एज अ होल, एज अ होल दक्वय्सं नं याइगु जुल नि। अय्जुयाः आः ज्यापु समाजं यानातःगु जुयाः जक जिमिसं ज्यापु नां तयागु जुल। अय्जुयाः जिमिसं खँ ल्हायेबलय् न्ह्याबलें ज्यापु लगायत झी नेवाः, ज्यापु लगायत झी नेवाःतय्गु संसार। अय्जुयाः चाहिँ झीसं ज्यापुत धकाः, पर्टिकुलर थ्व ज्यापुतय्सं जक याइ धकाः झीसं गुलिसां मधया। झी ज्यापुतय्गु लगायत नेवाःतय्गु धकाः झीसं कःघानाः झीसं यानाच्वनागु जुल। उकिं आः छता निता स्पेसल्ली बुँज्या याइपिं जुयाः बुँइ याइगु सामानत जक ज्यापुतय्सं याइगु जुल। एज अ होल, छेँ छ्यलेगु सामान ला एज अ होल झी नेवाःतय्सं गु याइगु खः, व हे खः, भेषभूषा नं न्हापा ला व हे खः। अय्जुयाः चाहिँ व हिसाबं झीसं कयावन धाःसा, दिदीथें जाःपिनिगु हःपाः तिबः ग्वाहालि दत धकाः धाःसा ला, आः व हे खः। रिसर्च यायेगु, पब्लिकेसन यायेगु, आः व ज्या ला बाकी हे दनि। आः जिं न्हाचः नं धया, आः व म्युजियम धयो, व जिं धयानि, आः म्युजियोलोजी ब्वना मतुइबलय् यानागु जुल, यक्व हे उके कमी कमजोरीत दनि। अय्जुयाः चाहिँ जिमिसं आः चाहिँ एसियन स्ट्यान्डर्डय् व थ्यंके त्यनागु दु। आः उके चाहिँ पुरा ब्रिटिश म्युजियम, अकन झी युके च्वनादिल, अकन ला यक्व हे ब्रिटिश म्युजियम धइगु ला 16औं शताब्दी, जिमि म्युजियोलोजी ब्वनीबलय्, how to develop museum धकाः धइबलय् व दक्व ब्वनेमाः, एशमोलियन म्युजियम सम्बन्धी, लुभ्र म्युजियम सम्बन्धी यक्व ब्वनेमाः, अय्जुयाः अकन ला यक्व डेभलप, हाइली डेभलप अनुसारं, नितु, आसिनि जिं छकः थें, सुशील वल खला, सुशीलं ल्हाः थें याःगु दु। जिं छकः हानं छगू छिके न्यनेमास्ति वः छु धाःसा सुशीलं न्यने न्ह्यः। जिके मनय् वइच्वंगु खँ का थ्व। It may be bitter when I ask this. आः ज्यापु समाजय् ज्यापुतय्सं चाहिँ जिमिसं स्यू अनुसार, जि मचाबलय् स्यू अनुसार चाहिँ नि ज्यापुत धइपिं मनूत बुँइ ज्या याइपिं धाइ खला। गथे चाहिँ नि साय्मि धइपिं चाहिँ नि जिपिं आपाः धइथें चिकं दय्कीपिं धाइ। चित्रकार खला, पटरी याइपिन्त चाहिँ नि छु धाइ खः जिं मस्यू। अया चाहिँ नि माल सामान ज्या याइपिं मनूत, कुमा। ज्या याइपिं मनूत चाहिँ नि झी फुक्कं हे थौंकन्हय् एजुकेटेड जुयाः, थःगु चाहिँ नि चिकं क्यलिउ चाहिँ जिमिसं मालक मयाः धुंकल, याःपिन्त मदत मयाः, ज्यापुतय्त चाहिँ गुलि यायेमाःगु खः उलि मयाः। अय्जूगुलिं यानाः चाहिँ ज्यापु धकाः धाःसा नं झीसं आइडेन्टिफाई यायेबलय् चाहिँ बुँइ ज्या याइपिं। तर झीथाय् आः नेपालय् नं आपाः ला मन्त, मखु ला। अथे थें साय्मि धइपिं नं चाहिँ चिकं दय्कीपिं मदये धुंकल। आः व ज्या चाहिँ झीसं छु, do you think that we can keep that on as न्हापा थें, or व चाहिँ लोप हे जुइ थें च्वं छिं स्वयेबलय्? That's all I, छगू जिगु कमेन्ट जक धायेमाली का थ्व। I mean, answer is difficult. च्यूताः कयाः न्ह्यसः तयादीगुलिं जितः यक्व यक्व सुभाय्, मखु ला। आः ज्यापु न्हाचः नं धाये, आः बुँज्या यायेगु लकस, बुँज्या यायेगु वातावरण ला दये मन्त। आः व थें कि आः 100, 200 रोपनी अन तराईलय् वनाः न्यानाः अन हे च्वनाः चाहिँ याः वंसा सम्भव। काठमाडौं थ्व स्वनिगलय् ला दये मदयेकल। आः गन तक लगे जू, आः साय्‌मितय्‌सं व चिकं उत्पादन याः। वइत चाहिँ भचा मोडर्नाइज यानाः चाहिँ झीसं चाहिँ चिकं कू चाहिँ पिने हयाः वइत लेबलिङ यानाः न्हापाथें तुं जथाभावी मयासें वइत हाइजेनिक रूपं चाहिँ यात धकाः व चाहिँ सम्भव दु थें। यक्व यक्व सुभाय् दु दिदी। का यक्व यक्व सुभाय्। का, over to you, Sushil. Thank you, Nitu. सुभाय् म्याम। अथे सुशील ताम्राकारजु नं लानादीगु दु, सुशील सरयात न्ह्यसः तयादिसँ। भगवान सर नं। खला, झी लोचन ततां फुक्कं कभर यानादी धुंकल। लोचन तताया व जिगु लाइन, अलमोस्ट व हे लाइन हे ला। मतलब झी अगेन, व ज्यापु जुइमा, ज्यापु समाज जुइमा, अथवा मेगु फुक्कं समाज जुइमा, उकिं झीसं थःगु लजगाः त्वःतां वन। अले झाल उकिया अर्थ धयागु ला, अब समय परिवर्तन जू अथवा असिं जू, उयो छौ असिं लिच्वः हे खः। तर अय्‌नं झीसं थःगु लजगाः त्वःतां वंकाः न्ह्यागु चिज नं आः झी खेती किसानी गुबुति ज्यापु समाजया ज्या धकाः, ज्यापुतय् ज्या धकाः। व झीसं त्वःतां वंबलय् झी ला पुरा परनिर्भर जुल। अले इन्डियां फुक्कं तरकारी नं इन्डियां वल, जाकि नं फुक्कं मोर देन 70%, 80% जाकि ला इन्डियां नयेमाल झीसं। तरकारी नं इन्डियां वल। अले झीसं अझ ला, इमित तुं बिसारी तये हल, थय् तये हल, यात धकाः झीत धाइ नि, धारे हात लगाय् यानाः सरापय् यानाच्वनी। व ला, व फुक्कं ला झीसं झीगु कर्मया फल झीसं भुगते यायेमाः। व ला न्ह्यागु समाजय् नं थ्व झी चाहिँ लङ टर्मय् झी छु याः वनी ले धकाः बिचाः मयासें झीसं चाहिँ द्रव्य समाज धाइ नि, ध्यबा व असिं नं लिच्वः खः थें च्वं जिगु बिचारय्। तर अगेन, तर समय चेन्ज जुइधुंकल, आः व हानं ल्याहां वने फइ मखुत। आः बुँ ला माः वने फइ मखुत, आः बुँया मदये धुंकल। झीथाय् स्वनिगलय् ला बुँया मदये धुंकल, मखु ला। मदये धुंकल। आः ला छेँ उत्पादन जुइपति बुँ जक बाकि दनि। धान उत्पादन जुइ मखु, छेँ उत्पादन जुइ धाःगु चाहिँ। छेँ उत्पादन जुइपति बुँ जक बाकि दनि, आः जमिन जक बाकि दनि। तर मेन खँ चाहिँ जो न्ह्यसःसें च्वं, छिपिं ज्यापु समाज जक मखु, फुक्क समाजय् नं, आः यदि झीसं व लँय् वने मफुसा, मेगु लँय् ला वनेमाल नि। अले झीगु भविष्य, झीगु सन्ततितय् भविष्यया लागि ला कम से कम, आः झीगु पति खास पहिचान छु, उइत लागि व म्युजियम स्युजियम गुगु खँ व ला झीगु संस्कृति, बाजं, दाफा, असिं झीगु गुथि गहना ला बाकि हे दु। उइत झीसं पिज्वः बिया। तर झीगु लेगेसी, झीगु परम्परा, झीगु अस्तित्व बचय् यायेगु लागि झी नं समाजय् ला म्वायेमाल, प्रतिस्पर्धा ला यायेमाल। उकिया लागि आः झी सुविधा सम्पन्न खः, झीके ध्यबा नं अपाय्‌चं मरुपिं, अपाय्‌चं गरिब अथवा अपाय्‌चं क्वह्यंगु सामाजिक आर्थिक स्तरय् ला झीगु नं मखु, ठिक्क हे धायेमाः। अज्ञा चाहिँ झीसं चाहिँ, जिगु, व लोचन त भने, झी वना आः झी थुकिपति वने फइ मखुत, आः थुकिपति वने माल, आखः पुनासां डाक्टर, इन्जिनियर, प्रशासक, वकिल फुक्कं जुइमाल। ज्याझ्वः समाजं नं झीसं आखः ब्वनीपिन्त लागि हःपाः ब्यू धाइ, प्रोत्साहन धाइ, मखु ला नितु? प्रोत्साहन त हःपाः धाइ खः ला? हःपाः खः, खः। हःपाः बी माल। उकिपति नं झी वने जिगु आग्रह खः, उलि जक का। का सुशील दाजु, यक्व यक्व सुभाय्, च्यूताः कयाः न्ह्यसः तयादिल, गु थःत लगे जू सुझाव नं बियादिल। पक्का खः, आः ज्यापुतय्‌सं ज्यापुतय्‌सं यायेमाःगु खः, ताम्राकारतय्‌सं ताम्राकार यायेमाःगु, झीगु पहिचान जोगाय् यायेमाःगु ला पक्का खः। आः न्हाचः धाःथें तुं स्वनिगलय् आः वया बुँइ अन्न सइ मखु, आः छेँ सइ, आः छेँ वातावरण अथे हे जुयावल। आः थन बुँ ज्या याइपिं नं मदयावल, झी मस्तय्‌सं आः ब्वनावल। ब्वनेगु लागि आः ज्यापु समाजं नं इमित ब्वनीपिन्त ब्वँ धकाः झीसं हःपाः तिबः ग्वाहालि बियाच्वनागु जुल। आः जस्तै झीपिं ब्वनाः नं सरकारी जागिर नये मफु जुयाः चाहिँ आः ज्यापु समाजं लोक सेवा गय् यानाः बिउ, व जाँच गय् यानाः बिउ, यो ट्रेनिङ्स नं बिया हयाच्वनागु जुल। उलि जक मखु, आः झीपिं पर्यटन नं वनेमाल धकाः चाहिँ झीसं चाहिँ होमस्टे गय् यानाः सञ्चालन यायेगु, अन क्याफे गय् यानाः सञ्चालन यायेगु, कुकिङ त कुक गय् यानाः यायेगु, अयो यो ट्रेनिङ त आः बिया हयाच्वनागु जुल धाःसा, जस्तै टुर गाइड जुइमा, झीसं Chinese language, German language, French language, अयो यो चिज नं झीसं चाहिँ आः न्हू ढंगं वनेमाः, झी मस्तय्‌त वनेमाः धकाः झीसं अयो यो चिज नं सिम्पली झीसं बिजनेस हे याःसां, बिजनेस झीसं पसः हे तःसां मला, झीगु समाजं नं छु यायेमाः थें च्वं धाःसा, पसः जक हे तःसां, आः झी ला प्रतिस्पर्धी धइपिं ला अलमोस्ट ला झीसं धाल धायेमज्यू भचा बांमलाः वर्ड धाइ। छिमेकी देशं वःपिं अथवा पहाडं वःपिं मनूत नाप प्रतिस्पर्धा यायेमाल। झी न्हापा थें बडे गुट्या, ए, साहुजी, थ्व सामान मदु धाल, मदु धकाः फस्वयाः जुइ मखुत। मेम्हय्‌सिनं न्याः वनी। ओके, व दु, थ्व हे बराबर थ्व, मतलब, बिजनेस यायेगु साधारण झी किराना पसल, झी चिचाधंगु पसः तयेबलय् नं गय् यानाः बिजनेस यायेगु धकाः व नं ट्रेनिङ बीमाल थें च्वं। छु पसः तयाः, ए, जिथाय् छेँ क्वय् पसः तयाः चले जुइ मखु। पसः चले यायेगु नं छगू ढंग दइ नि, रंग दइ, ढंग दइ धाइ नि। ओके, व नं झीसं चाहिँ हरेक समाजं व नं ट्रेनिङ बीमाः थें च्वं। छु, आः व स्वकुसिया बीगु ला एकदमै बांलाःगु खँ। जिं धाये धाये, जि आः जक मखु, 20-30 वर्ष न्ह्यः नं हालाच्वना। झी फुक्कं मिले जुयाः लोकसेवा एट्याक याये नु, लोकसेवा एट्याक याये दु, लोकसेवा फुतलें फुतलें अप्वः संख्या लोकसेवा बीगु, अले ट्रेनिङ बी नु। गय् यानाः पास यायेगु धकाः ट्रेनिङ बी। छुं मखुसा कन्हय् पास जुइ। छुं कःसा पास जुइ। अले व याये नु, व नं, इभन मल का, आखः नं फुक्कसियां आखः ब्वने फयेमाः धइगु जरुरत नं मरु, फुक्कसिया क्यापासिटी नं दइ मखु। आखः मब्वने बिजनेस यायेत नं छगू ढंग ढंग मिले जुल कि ला। व झीसं पिने देशं वःपिन्सं झी ला बांलाके फु। अब उके झी ट्रेनिङ मगाः थें च्वं का। हजुर। सुशील दाजु, आः गु व च्यूताः कयाः धयादियो, यक्व हे बांलाः ताः। ज्यापु समाजं नं आः थ्व लोकसेवा आयोग गय् यानाः जाँच बी धइगु व प्रशिक्षण बिया वयाच्वंगु जुल। उबलय् थ्व लोकसेवा आयोगया थ्व मंगलबजारय् भाषण जूबलय् चाहिँ जिं छकः न्ववाना वनागु जुल। लोकसेवा आयोग धइगु नेपाली भाषां मखु, इङ्ग्लिस भाषां कायेमाल धकाः जिं न्ववानागु जुल। छाय्धाःसा नेपाल धइगु बहुभाषिक देश खः, थन 120 वटा भाषाभाषी दु। आः नेपाली भाय् धकाः धाइबलय् चाहिँ खस ब्राह्मणतय्सं जक प्वाथंनिसें सय्का वःगु भाय् जुल। झी आदिवासी जनजातीय, झी नेवाः भाय् धइगु झीगु मदर टंग जुल। अनं तिनि दोस्रो ल्याङ्ग्वेज नेपाली। अले नेपाली भाय्सं व जाँच काइबलय् अप्वः धाइसें मनूत नेपाली भाय्सं झीत फेल याना हइ जुल। अले थ्व चिजय् झी हनेबहःम्ह झी तीर्थमान शाक्य धकाः गु सचिव जु, वय्कलं जिमित छकः प्रशिक्षण ब्यूबलय् धयादी कि व कापि, व जाँचय् कापि स्वयेबलय् व भाषाया लेखनं हे थ्व कापि थुगु धकाः धाये फु धकाः धाइ। वय्कलं कनादी छु। छाय्धाःसा व खँ नं खः। झी नेवाःतय्सं उयो छुं एन्सर बिले नेवाः पहः हे वइ। व क्वय् च्वंम्ह व थारुं बिबलय् व अनयो मनुष्य थारुयो स्वभाव वइ। लिम्बूतय्सं बिबलय् लिम्बू स्वभाव वइ। अले थ्व हिसाबं हे थ्व धयो, थ्व नेपाली भाय् अशुद्ध च्वल धकाः झीत नेपाली भाषां बिया याना हइ। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ सकसिनं बांलाःगु मिड पोइन्ट यायेगु खः धइगु जूसा का इङ्ग्लिस भाषां लोकसेवा ट्रेनिङ का रे। नेपाली इङ्ग्लिस भाय् धइगु ला सुयां नं थःगु मां भाय् मखु। दक्वसिनं मेहनत यानाः सय्कातःगु भाय् खः। व धइगु जक मिड पोइन्ट जुइ धकाः उल्लेख जिं न्ववानागु जुल। वास्तवय् आः थन धाये ज्यू खः ला मखु ला, अय्सां झीत कथं लगे जूगु खँ प्रश्न रूपं तयागु जुल। सुभाय् दु सुशील दाजुयात। यक्व यक्व सुभाय्। अथे लिसः कायेगु झ्वलय् दीपक डंगोलजुं नं ल्हाः ल्ह्वनादीगु दु, वय्कःयात नं लिसः तयादीत इनाप यानाच्वना। ज्वजलपा दीपक सर। ज्वजलपा, ज्वजलपा दीपक दाजु। ज्वजलपा। जि मचांनिसें झी ज्यापु समाजया यक्व ज्या मचांनिसें स्वया वयाच्वनागु खः। जि नं यलय् च्वंम्ह ज्यापु ला खः, तर यलय् च्वंम्हसां जि चाहिँ थनाच्वंम्ह। जिगु छगू ज्यापु समाजत चाहिँ छगू रिक्वेस्ट छु धाःसा न्हाचः छिसं धाःथें नं झी यक्व ज्यापुतय् व मदये धुंकल। आः भचा भचा दनिगु धइगु झी यल पिने, आः बुंगय् जुल, ख्वनाय् जुल, हर्सिडी जुल, थेचय् जुल। जिगु बिचारं व भचा भचा दु जग्गा जमिनत बचय् यायेत नि ज्यापु समाजं नं भचा पहल यायेमाः थें च्वं। आः ख्वनाय् धायेगु खःसा जिं सीत ख्वनाय् त फास्ट ट्र्याक जुल, अन वया outer ring road, smart city, हरेक वयाच्वंगु दु। गण्डकलय् जु काठमाडौंया वातावरण सन्तुलित यायेत खुल्ला जमिन मदय्कं मगाः। हला? काठमाडौंलय् धायेगु खःसा ला, उपत्यका धायेगु खःसा, यो खुल्ला जमिन जग्गा मदये धुंकल। अय्जुयाः नं झी गुलि नं बाकि दु जग्गा जमिनत बचय् यायेत नि ज्यापु समाजं भचा पहल यानाः ज्यापुतय्त सुविधा बियाः अथवा मालपोतय् छुट यानाबिल ला व जग्गातय्त याःसा बांलाइ थें च्वं। थुके चाहिँ ज्यापु समाजं भचा बांलाःगु पहल याःसा जिगु बिचारं अझ नं काठमाडौं झी येँ यल ख्वपय् भचा भचा दु जग्गा जमिन बचय् जुइ थें च्वं। जिगु चाहिँ व छगू चाहिँ ज्यापु समाजत चाहिँ रिक्वेस्ट, अनुरोध का। हजुर। यक्व यक्व सुभाय् दु, दिपक दाजु धाये ला, किजा धाये ला, मला। आः थ्व चिजय् ज्यापु समाजय् नं बेला बेला सल्लाह बल्लाह ला जू खत। अले अन जिमिसं नं अन वाः जाय्‌का, अन जस्तै व गु खोकना बुंगमती झी अन च्वंपिं दाजुकिजापिं हे मिले मजू। गुलिसिनं चाहिँ अन मुआब्जा कयाः तयाः तयाः वल। गुलिसिनं मुआब्जा मकाःनि धाःगु। वय्‌कःपिं छप्पँ छधी जुयाः वःसा ज्यापु समाजं नं खँ तयेत ज्यासि जुल। झी बिचय् हे अन दुने मुआब्जा काःपिं मकाःपिं अय् अय् खँ वःगु जुयाः नं अले ज्यापु समाजं ल्हाः तयेत भचा असिं जुयाः ज्यापु समाजय् थ्व विषयलय् तःकःमछि सल्लाह बल्लाह नं जूगु खत। अय्‌जुयाः न्ह्यसः तयादिल, कन्हय् झीपिं थ्व स्वनिगः बचय् यायेगु लागि ला झीपिं छप्पँ छधी, झी ज्यापुत जक मखु, झी नेवाःत हे छप्पँ छधी जुयाः न्ह्याः वने माःगु ला थ्व हे दु। उके न्ह्यसः लागि यक्व यक्व सुभाय् दु। यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय् सर, न्ह्यसः। ओके, जिगु पाखें न्ह्यसः पाखे वने ला। थ्व जितः न्यने मास्ति न्ह्यसः, जिगु पाखें न्ह्यसः चाहिँ, झी थ्व छिकपिन्सं कलेक्ट यानादिल, थ्व एक्जिबिसन यानादिल, थ्व गुलि नं बसात नापं कल्चरत गुलि नं अन न्ह्यब्वयादिल मला। अनंलिपा दैनि, झीसं नं स्वयेबलय् आपालं सामानत चाहिँ थ्व छुकिया लागि युज जुइ, अर थ्व छु खः धकाः झीसं नं मस्यूपति सामानत यक्व दु मला। थ्व सामान छुकिया लागि युज जुइ, सिबें छु खः धकाः हे मेन खँ हे मस्यूपति दु। उकिया निंतिं चाहिँ झीसं नापं आः मेव मेव जातिपिन्सं अन व सामानत स्वः वइ, व म्युजियमय् स्वः वइबलय् चाहिँ मेव मेव देशंपाखें नं वइ जुल मला। वय्‌कःपिनि निंतिं अर झीगु निंतिं चाहिँ झीसं अब व सामानया बारे मस्यू, उकिया निंतिं चाहिँ छुं डिस्क्रिप्सन अर छुं एक्सप्लेनेसन अन गथे दु? आः थ्व धकाः धइगु ला जिं न्हाचः नं धया, गु जि म्युजियोलोजी ब्वनामतिलय् जस्ट कलेक्सन यानाः छगू फुटपाथया म्युजियमया रूपय् डेभलप यानादीगु जुल। आः वयाः चाहिँ जिं न्हाचः नं धया वया थुइत चाहिँ एसियन स्ट्यान्डर्डय् व धकाः धइगु व वस्तुया छु खः, वइत चाहिँ जस्तै अन ग्लासं त्वःपी माल ला, लाइटिङ बी माल ला, अन वया डिस्क्रिप्सन, क्याप्सन तयाः व बियु जुल। अझ नं वयाः चाहिँ जिमिसं चाहिँ आः गुकिसिमं चाहिँ शोध दय्‌काच्वना धाःसा, जस्तै आः न्हाचः फेलु धकाः धाल, यं धकाः धाल, वया आः जस्तै अन नम्बर, वया नापं तुं नम्बर तयातयेगु। अले उके अन वया अन झीगु ब्वयातःगु ल्यवनय् भित्ताय् चाहिँ झीसं चाहिँ अन मोनिटर, अन चाहिँ स्क्रिन तयाः चाहिँ व आः जस्तै व वस्तुया नापं तुं व आर्टिफ्याक्ट्सया न्ह्यःने चाहिँ 8 नम्बर तयातल धाःसा व 8 नम्बर तल ला व सामान अन क्यनी, व सामानया डिस्क्रिप्सन, यदि जापानिज वल धकाः धाःसा जापानिजया बटन तिल धाःसा जापानिज भाषां हे, चाइनिज वल धाःसा चाइनिज, जर्मन वल धाःसा जर्मन, फ्रेन्च वल धाःसा फ्रेन्च, स्पेनिस वल धाःसा स्पेनिस भाषा। व विभिन्न 8 10 भाषां चाहिँ व डिस्क्रिप्सन बियु। व सामान छु खः, व गन छुके बने जुइ, छु गन युज जुइ, अन वया जस्तै बाजागाजाया जूसा, जस्तै धिमय्‌या बाजाया नम्बर तिसा व धिमय् गन युज जुइ, व धिमय् बाजा गुकिसिमं थाइ, उके आवाज गय् वइ, उके चाहिँ मनूतय्‌सं गुकिसिमं वइत प्रयोग याइ, यावत चिज चाहिँ जिमिसं चाहिँ अन आः थ्व न्हाचः धयानि व एसियन स्ट्यान्डर्डय् थ्यंकेगु धइगु टाइमय् चाहिँ जिमिसं इपिं दक्व तयाः लाइटिङ तयाः पुरा आइकमया रुल फलो यानाः चाहिँ जिमिसं दय्‌केगु ग्वसाः। आः तक न्हाचः फुटपाथ म्युजियमय् धइनि, उके छुं हे डेभलप मयानि। प्लान जुयाच्वंगु दु, उके निंतिं। हजुर, प्लान जुयाच्वंगु दु। अच्छा। अले व गु छि डिफरेन्ट ल्याङ्ग्वेजय् डिस्क्रिप्सन न्ह्यब्वये धकाः धयादिल मला। उकी चाहिँ दैनि, झी पुलां पुलांपति आर्काइभ्सत नं दैनि मला। पुलां धायेबलय् थौंकन्हय्‌पति नं झीसं आर्काइभ्स रूपय् छ्यले जिल, अर छु, सपोज, या छ्यलाच्वंपति, अर दैनि, भचा पिने, थन यलय्‌पति हे भचा ल्यूने गामय्‌पाखे वन कि, अन झीसं उखुन्हु व प्याङ्गा धाः थासय् वनौ, अन चाहिँ झीसं व या युज यानाच्वं, अन छ्यलाच्वं, अले या छ्यला प्लस मेमेगु सामानत नं अन छ्यला यानाच्वं, झीसं आपालं खना माल, नापं उकिपति भिडियोत नं झीसं कया हया। अले व अथे व भिडियोत आर्काइभ रूपय् छ्यलिगु अथे प्लान दु कि गथे? अयो फर्दर आः रिसर्च अयो असिना वन धकाः धाःसा झीसं व चिज आः सिम्पल अन झीसं डिस्क्रिप्सन ब्यू, उयो क्याप्सन ब्यू ला व जुया जुल। अझ डिपली वन धकाः धाःसा इयरफोन तयाः व न्यनेगु, उन्त चाहिँ व ब्यू नं जुल। अझ थ्व बाहेक नं अझ डिपली वन धकाः धाःसा बहिनी थें तुं अयो थासय् वना, अयो चिज युज यानाच्वं, अयो चिज जस्तै नसा त्वसा जूसा व गय् याना दय्कातःगु, गय् याना नयेगु, अयो चिजत झीसं मुभी कया हया, अयो झीसं क्यनेगु नं झीसं लक्ष्य दु। अझ नं थयो चिज, अझ नं थ्व नं अझ फर्दर वनेमाल धकाः धाःसा आःतक गन गन गामय् थ्व आःतक युज जुयाच्वं ले। इमित स्वयं अयो थासय्, स्वयं झीसं अन अयो ट्राभल्स याकाः, अय्‌पिं मनूतय् प्रत्यक्ष भेटघाट याकाः झीसं चाहिँ वय्‌कःपिन्त रिसर्च यायेत, इमित अध्ययन यायेत चाहिँ झीसं ग्वाहालि यायेगु धइगु योजना तयार यायेगु। हजुर, प्लान चाहिँ दु हे जुल। हजुर, हजुर। हजुर। ओके। अले आः थ्व म्युजियम पाखें चाहिँ, थ्व ज्यापु म्युजियम पाखें चाहिँ म्युजियोलोजी सब्जेक्ट ब्वनाच्वनादीपिं विद्यार्थीत प्लस आः थौंकन्हय् ला स्थानीय भाषा धकाः दु मखु ला। अन यलय् नं अलमोस्ट छ्यलाबुला वये धुंकल, 9 तगिंनिसें सुरु जुयाच्वंगु दु। आः लिपा लिपा व थप मेगु तगिंलय् थ्व स्थानीय भाषा थाहां वनीबलय् व इलय् चाहिँ थ्व ज्यापु म्युजियम पाखें चाहिँ गुकथं ग्वाहालि जुइ जुल? थ्व म्युजियम युपति दुने गुलि नं डिस्क्रिप्सन दु, छिपिन्सं लिपा नं प्लान यानादीत्यंगु दु मला। उकी चाहिँ गुलि तक म्युजियोलोजी ब्वनाच्वनादीपिं प्लस थ्व स्थानीय भाषा ब्वनीपिनि निंतिं चाहिँ गुलि तक ग्वाहालि जुइ जुल? वय्‌कःपिनिगु लागि जिमिसं चाहिँ छु सोच यानादीगु धाःसा, डेफिनेटली म्युजियमया महत्व नं थौं नेपालय् जक मखु, वर्ल्ड वाइड रूपं थुया महत्व बढे जुया। म्युजियोलोजी इन्ट्रेस्ट तयाः ब्वनीपिं झी केहेँ किजापिं नं यक्व हे बढे जुया वयाच्वंगु। अय्‌जुया वय्‌कःपिं समाजय् वयाः, कन्हय् वयाः जि थ्व विषयलय् रिसर्च याये चाहे जू धालसा इमित चाहिँ रिसर्च याके बियु। अले वयाः चाहिँ झीगु मांभाय्‌पाखें रिसर्च या, इङ्ग्लिसं मखु, झीगु नेपाली मखु, मेगु भाषां मखु, नेवाः भाषां हे धालसा झीगु नेवाः भाय् नं छगू जगेर नं जुल। आः झीगु नेवाःत खँ वःत यक्व ल्वःमना वल। आः जस्तै झी वातावरण, वातावरण धकाः धाइ, वातावरणत झीसं चाहिँ छु धाःसा लकस धकाः धाइ। थौं व लकस मदया वने धुंकल, व वातावरण मदया वने धुंकल। अय्‌कि अयो शब्दत नं झीसं म्वाना वइ, सकेसं लुमना वइ। अय्‌ला चाहिँ झीगु नेवाः भाषां हे, झीगु मांभाषां हे इमित रिसर्च याकेगु, अले इमित लागि ग्वाहालि समाजं बियु, अले अनं वनाः चाहिँ अन जक मखु, आः जस्तै फिल्डय् वनाः चाहिँ झीसं व सम्बन्धी याः वने धाःसा नं व चिजय् तक नं झीसं ग्वाहालि याः, झीसं याः। अय्‌ला चाहिँ झीसं वय्‌कःपिन्त नं समेत याना वनेगु नं झी सोच दु। छगू मांभाय् जोगय् जुइ नं जुल, छगू वय्‌कःपिं म्युजियोलोजी ब्वना वःपिन्त हरेक झीगु थःम्हं हे झीगु पुर्खापिन्सं युज याना वःगु सामानत छगू रिसर्च याये दइबलय् इमित नं छगू गौरवान्वित महसुस जुइ। जब अले इमिसं याना वःगु थेसिस जुल, रिसर्च पेपर जुल, व धकाः धइगु झीगु चिरकाल पर्यन्त झीगु हिस्ट्री ल्यंका तयेत, झीगु मानव विकासय् झीगु पुर्खापिन्सं याना वःगु चिज धइगु, झी आः चाहिँ 1000, 2000 वर्ष लिपा तक नं झीसं चाहिँ थथे यानाच्वंगु छगू एभिडेन्सया रूपय् चाहिँ झीसं ल्यंका तये। थ्व धइगु, झी न्हाचः नं धया, झी ज्यापु धकाः, अय्‌ला चाहिँ सत्यमोहन तबानं, सत्यमोहन बानं नं न्हापा वयाः चाहिँ एकदमै थ्व छिमिसं याना वने, छिमिसं जक याये फइ धकाः नं वय्‌कलं झीत बः बियादिल लुमं। अच्छा। ओके। अले छि थ्व म्युजियोलोजी ब्वनादीगु हिसाबं, उइले ब्वनादीगु हिसाबं, थौंकन्हय् स्वयेबलय् चाहिँ गुलि तक थुके स्कोप दु, थन नेपालय् चाहिँ गुलि तक स्कोप दु थें खने दु? खय्‌त ला, इभन दैनि, विदेशी च्वंपिन्सं नं नेपाल छगू म्युजियम हे धकाः धाइ मला। छि धयादी अनुसार थ्व म्युजियोलोजी सब्जेक्ट चाहिँ नकतिनि नकतिनि जक वःगु जुल, 19-20 वर्ष तिनि दु धकाः धयादिल मला। थ्व नेपालय् स्वयेबलय्, नेपाली पति कन्टेक्स्टय् स्वयेबलय् चाहिँ म्युजियोलोजी सब्जेक्ट चाहिँ गुलि तक, थुकी चाहिँ गुलि तक स्कोप दु थें च्वं? वास्तवय् थ्व म्युजियोलोजी जिं ब्वना वइबलय् थ्व भविष्यय् ला यक्व हे स्कोप दु खः। तर न्हाचः धाःथें तुं नेपाल गभर्नमेन्टं म्युजियम लः धइगु हे पिमकाःगु जुयाः चाहिँ थुके ब्वनाः नं इन्ट्रेस्ट मनूतय् ज्या मदयाच्वंगु दु। हनुमान ढोका म्युजियम, थ्व किङ्स थ्व दरबार म्युजियम दल, थन यलय् पाटन म्युजियम दल, भक्तपुर म्युजियमय् अन गुलि नं स्टाफत काइ, कल्चर ब्वना वयाच्वंपिं पाखें चाहिँ स्टाफत अन च्वंपिं जनशक्ति चाहिँ लोकसेवा आयोगं उकिसं दुकयाच्वंगु दु। आः जिमिसं म्युजियोलोजी ब्वना वयाच्वना, आः जिमिसं छु सः तयाच्वना धाःसा कल्चर ब्वना वःपिन्सं यो 20-50 मार्कयु जक, जिपिं 200 मार्कयु व म्युजियमय् धकाः जिपिं ब्वना वइपिं जुल। व कल्चर ब्वना वयाच्वनी, कल्चरय् छगू पार्ट ब्वना वःपिं जक लोकसेवा आयोग जाँच बियाः व कल्चर ब्वना वःपिं मनूत जनशक्ति रूपय् कयाच्वंगु दु। अय्‌जुया चाहिँ जिमिसं चाहिँ म्युजियम लः माल धकाः धइगु कारणं जिपिं चाहिँ म्युजियमय् धकाः ब्वना वयाच्वनीपिं, तर जिपिं थें जाःपिं जनशक्तितय्‌सं अन ज्या कायेगु अपर्च्युनिटी मदयाच्वंगु दु। अय्‌जुया चाहिँ सरकारत अले न्ह्यागु हे दुसां सरकारं का छुं संग्रहालय खोले जुल धाःसा मिनिमम म्युजियोलोजी ब्वनाच्वंम्ह छम्ह स्टाफ माः धकाः अय् नीति वल धाःसा म्युजियम ब्वना म्युजियोलोजी डिमान्ड अझ बढे जुइ। अले वय्‌कःपिं म्युजियमय् ब्वना वःगु कारणं चाहिँ व म्युजियमत एकदम स्ट्यान्डर्ड रूपं उयु रुल्स एन्ड रेगुलेसन फलो याः। तर थन अथे मखु, छम्ह नाटकवटा स्यू कल्चर ब्वनातःम्ह वया म्युजियोलोजी धायेमा अय् यानाच्वंगु जुया। थ्व म्युजियमयु गु झी आशा याना थें उ डेभलप जुइ नं मफयाच्वंगु दु, न्ह्याःवने नं मफयाच्वंगु दु। अय्‌जुया चाहिँ याकनं से याकनं म्युजियम लः दयेमाल धकाः झीसं आवाज उठे यानाच्वनागु कारण। हजुर। ओके। अले थ्व पाटन, उखे पाटन म्युजियम नं दु जुल, मला नापं मेगु थीथी म्युजियमत नं उखे यलपाखे दु जुल। अले ज्यापु म्युजियमपाखें चाहिँ गुकथं सहकार्य याना वयाच्वनादीगु दु, पाटन म्युजियम अले मेगु थीथी म्युजियमपाखें चाहिँ लिसे चाहिँ गुकथं सहकार्य याना वयाच्वनादीगु? न्ह्यसःया लागि यक्व यक्व सुभाय्। थ्व छगू महत्त्वपूर्ण न्ह्यसः। न्हापा न्हापा मजू, थुसी जक छाय् गय् जुल धइगु विषयलय्। थुसी ललितपुर महानगरपालिका उद्योग, पर्यटन, संस्कृति तथा पर्यटन विकास समिति धकाः छगू कमिटी गठन, समिति गठन जूगु जुल। व समितिपाखें चाहिँ थुसी चाहिँ इन्टरनेसनल म्युजियम डे हनेगु धकाः छगू व योजना तःगु जुल। उकियात लागि छुं भचा बजेट नं फयागु जुल। अले व बजेटया आधारय् झी पाटन म्युजियम, ज्यापु म्युजियम लगायत थन यलय् नं न्यागू खुगू म्युजियमत दु खनी सा। जस्तै नागबहालय् वन धाःसा अन बाजागाजाया म्युजियम जुल, अन खोकना म्युजियम, अन बुंगमती म्युजियम, अन वया सुनाकोठी टुल्स म्युजियम धकाः न्यागू खुगू म्युजियमत थन दयाच्वंगु खनी सा। आः झीसं चाहिँ थ्व न्यागू खुगू म्युजियमय् छथाय् हयाः यलय् चाहिँ थुलि थुलि म्युजियमत दु नि धकाः छगू चाहिँ पुरा प्रमोसन याये धकाः धइगु थ्व खँ ल्हाना ला लास्ट आवरय् वंगु जुल चाहिँ जिमिसं दक्व सः नं कःघाये मफुत। अय्‌जुया चाहिँ थुसी न्ह्यागु हे जूसां थुसी योजना तये धुंकूगु योजनायात झीसं सफल यायेमाः। थुसी योजना तयाः नं योजना याये मफुत ला लिपांनिसें हानं मतइ धकाः पाटन म्युजियम व ज्यापु म्युजियम का झीसं, ज्यापु म्युजियमय् दु सामान भचा हे पाटन म्युजियम ला थःके दु नं जुल। अझ ला पाटन म्युजियमय् छगू अखुनु तुनाल छगू अखुनु व हे टाइमय् चाहिँ अस्ट्रेलियन गभर्नमेन्टं चाहिँ नेपाल गभर्नमेन्टं लःल्हाना धइगु झन्डै झन्डै 40 वर्ष न्ह्यः चाहिँ व तुनाल चाहिँ थन प्यम्बालय् च्वंगु देगलं खुयाः अस्ट्रेलिया थ्यंकातःगु जुल। व सामान चाहिँ लित वःगु सामान व झीसं व म्युजियम थ्व झी जोइन्टली अन एक्जिबिसनय् झीसं क्यनागु दु। अय्‌जुया चाहिँ थ्व हिसाबं चाहिँ थुसी जूगु जुल। आः जिमिगु योजना दु नेक्स्ट इयर डेफिनेटली थन यलय् जूगु, खला यल ख्वप दक्व वनेमाःगु खँ खः। आःयात चाहिँ यलय् दुगु गुलि नं म्युजियमत चाहिँ छथाय् मुनाः चाहिँ थ्व प्रचार प्रसार यायेगु। कम से कम झी थौंकन्हय् च्वंपिं यङ जेनेरेसन लगायत मेपिं पिने वःपिं टुरिस्टतय्‌त नं छन्हु यलय् म्युजियम जक घुमे चाःहिलसां वन डे चाहिँ झीसं चाहिँ मज्जां झीपिं बिते याये फु धइगु व हिसाबं चाहिँ प्रचार प्रसार यायेगु धइगु झीगु तातुना खः। थुकिं यानाः चाहिँ अन्ततोगत्वा झीगु स्वनिगःया टुरिज्मत हे प्रमोसन यायेगु, टुरिज्म उद्योगत हे डेभलप यायेगु झीगु ग्वसाः जुल। नाप नापं अले ब्वनीपिं मस्तय्‌त, अध्ययन अनुसन्धान याइपिं मस्तय्‌त हरेक चिजत ज्ञान बीगु नं थुकिं झीसं लक्ष्य यानागु जुल। नेक्स्ट इयर चाहिँ डेफिनेटली अझ बढे जुइ। अय्‌जुया चाहिँ थुसी जस्ट अन्तिम आवर जूगु कारणं यानाः चाहिँ पाटन म्युजियम व ज्यापु म्युजियम जोइन्टली च्वनाः चाहिँ थ्व योजनायात सफल याना। व नं चाहिँ इन्टरनेसनल म्युजियम डे अखुनु अप्रिल 18 खुन्हु व इन्टरनेसनल म्युजियम डे धकाः झीसं तया विश्व न्यंकं हे हनेगु जुल। अय्‌जुयाः चाहिँ झी यलयातय्‌सं यायेमाः धकाः नगरपालिकां बजेट फ्यानाब्यूगु कारणं यानाः चाहिँ झीसं यानागु जुल। हजुर, ओके। अले आः झी आः ज्या चाहिँ अन्त्य थ्यंगु दु ला। अथे जा, जितः न्यने मास्ति न्ह्यसः चाहिँ। आः थ्व उखुन्हु तिनि नेपालीत छगू Tourism Year 2023, Tourist Decade, Tourism Decade 2023 निसें 2032 तक धकाः छगू घोषणा याःगु दु मला। उकिया निंतिं चाहिँ गुकथं पति पहल छिकपिन्सं थ्व ज्यापु म्युजियम पाखें चाहिँ गुकथं पहल यानादियागु दु। प्लस आः छि छम्ह थ्व इन्टरनेसनल काउन्सिल अफ म्युजियमया नं छि जेनरल सेक्रेटरी जुयादिल मला। थ्व म्युजियमत, नेपाली पति म्युजियमत प्रमोसन यायेगु निंतिं चाहिँ गुकथं छि प्लान यानादियागु दु। आः छि पति थ्व ज्यापु म्युजियमया पति टार्गेट अडियन्स छगू कथंया टुरिस्टपिं नं जुल मला, उपिं नं दुथ्याःगु जुल। उकथं चाहिँ छु थ्व प्रमोसनल प्लान चाहिँ गुकथं दु जुल? फर्स्ट अफ अल, थ्व यलय् टुरिज्म बढे यायेगु निंतिं, अझ ज्यापु म्युजियम नं थुके, ज्यापु म्युजियम उलि आः 15 वर्ष दय्‌कूसां नं झीसं आशा याना थें अन झी टुरिस्ट, झी स्वकुमित यंके मफयाच्वंगु अवस्था दु। खय्‌त ला आः झीसं विभिन्न टाइम टाइमय् झीसं अन महोत्सव याइबलय् 1 किलोमिटर, 2 किलोमिटर तक नं मनूत लाइन च्वनाः स्वः वःपिं नं अनुभव दु। गुलिं चाहिँ अन स्वः वःपिं मनूत गुम्सय् जुयाः सफोकेटिङ जुयाः मनूत बेहोस जूपिं तक नं झीगु अनुभव दु। धायेत्यनागु छु धाःसा, अयो इलय् ब्यलय् झीसं महोत्सव यायेबलय् यक्व यक्व मनूत वयाः स्वः वःगु नं दु। तर व बाहेक मेगु दिनय् चाहिँ हार्डली छम्ह निम्ह जक वयाच्वंगु दु, छाय्‌धाःसा व भचा मनूतय्‌सं नं मस्यू नं जुल, अले टुरिस्ट दुहां वयेगु असिने रुटय् नं मलाःगु जुल। अय्‌जुयाः झीसं ललितपुर महानगरपालिकायात चाहिँ छगू यलय् टुरिस्ट दुहां वयेगु छगू लँपु न्यागू खुगू अवधारणा असिना झीसं चाहिँ गु भक्तपुरय् साइट सिन याना वइपिं चाहिँ थ्व कोटेश्वर जुया, बालकुमारी जुया, अन वल धकाः धाःसा अन बस स्टप नं दु। अले झी ज्यापु सामाजिक भवनय् एकदम बांलाःगु टोयलेट्स फेसिलिटी नं दु। अन चाहिँ झीसं अन वय्‌कःपिनि अन इन्जोय नं याये फु। अय्‌जुयाः चाहिँ झीसं आइकमया रुल अनुसार अन म्युजियमय् दुने क्याफे सप नं दयेमाः, अन मस्त बनावल धकाः धाःसा मस्तय्‌त म्हितेगु थाय् नं दयेमाः, यावत चिज चाहिँ झीसं अन दय्‌केत्यनागु दु। अय्‌जुयाः चाहिँ भविष्यय् छगू टुरिस्ट गन्तव्य यायेगु लागि झीसं चाहिँ ललितपुर महानगरपालिकायात झीसं अनुरोध यानाच्वनागु दु। अन्ततोगत्वा झी यलय् अथवा स्वनिगलय् झीसं टुरिज्म बढे यायेगु, अले वया चाहिँ झीगु कल्चरत प्रमोट याना, झीगु कल्चरत सेभ नं जुइगु, झीगु मस्तय्‌सं व बाजागाजा थायेगु, बाजागाजा, झीगु ट्रेडिसनल डान्सत प्याखं हुइगु, थुपिं पर्फर्मेन्सत याना चाहिँ उखेंपाखें चाहिँ झीसं चाहिँ डलर कमाय् यायेगु गय् याना। व चिजय् नं आः ज्यापु समाजया ध्यानाकर्षण दु। आः झीसं कि कला संस्कृति बचय् यायेगु नाप नापं कलाकारतय्‌त नं बचय् याये माल। झी बौ बाज्यापिं ध्यमय् थाथां थाथां थःगु जीवनय् उत्सर्ग यानाः जीवनय् पाना वन। इमिगु जीवन लास्ट लास्टय् वनीबलय् एकदमै थाकु, ट्रिटमेन्ट याये माःसा ध्यबा हे मरु। अय् जुयाः चाहिँ झीसं आः अथे मखु। थ्व ध्यमय् थाइम्हय्‌सिनं ध्यमय् थानाः हे डलर कमाय् याये माल। झीगु पुरा प्याखं हुलि सय्‌कीपिं, चर्या प्याखं हुलि सःपिं यताउति जूसा व प्याखं हुलाः हे झीसं चाहिँ आः डलर कमाय् याये सय्‌के माल धकाः चाहिँ ज्यापु समाजं उखेपाखे नं ध्यानाकर्षण जुयावःगु। अय् जुयाः चाहिँ झीसं आः बिस्तारं ज्यापु समाजय् अडिटोरियम हल नं दु। आः झीसं चाहिँ डिनर विथ कल्चर प्रोग्राम, झीपिं अन वःपिं मनूतय्‌त दकलय् न्हापां चाहिँ म्युजियम, झी नेवाःतय् म्युजियम स्वइ, अन वयाः चाहिँ झीसं चाहिँ इमित चाहिँ कल्चर प्रोग्राम क्यनी, अन हल नं दु। झी नेवाःतय् ज्यापुतय् जक मखु, झी नेवाःतय् हे कल्चर प्रोग्राम अन क्यनीगु जुइ। अले कल्चर क्यनीगु सिधय् धुंकाः इमित डिनर, अनि गुलिं डिनर यायां यायां कल्चर क्यनीगु, अय् नं जिमिसं ग्वसाः ग्वयाहयाच्वनागु। आः बिस्तार बिस्तारं फेज वाइज छकलं वने फइ मखु। अय् जुयाः चाहिँ थ्व झीगु योजना दु। थुकिं यानाः झी अय् जूसा जक मनूतय्‌सं आः जस्तै बाँसुरी पुइम्हय्‌सिनं बाँसुरी पुयाः का, जि छकः बाँसुरी पुनिलय् चाहिँ जितः चाहिँ 1000 ज्याला दु, 2000 ज्याला दु धइबलय् कम से कम उइ बाँसुरी पुयाः हे उइ जीवन रोजीरोटी जुल नि। आः थःगु इन्ट्रेस्टं बाँसुरी पुइ, तर उइ छेँ घर खर्च यायेत हे उइ अयो इन्कम छुं सोर्स मल धाःसा उइ इन्ट्रेस्ट दत जकं पुइ का। उइले बाध्यता मेउ ज्या वं लगे जुइमाल। यदि उखे उइत मनगे उइ ध्यबा कमाय् जिल धाःसा वं उखे डेभलप याइनि, याना यंकीनि, बाँसुरीत गुकसं उइत बांलाक अझसे अझै बांलाका यंकेगु, बांलाक से बांलाक उइत च्वन्ह्याकेगु वं बिचाः याइनि। अय्‌जुयाः थ्व चिजय् नं आः ज्यापु समाजं झीगु कला संस्कृति नाप नापं कलाकारतय्‌त नं आः जोगय् याना यंकेमाल। इमित नं आः झी ल्हाः म्हुतु चूलाकेगु वातावरण त दय्‌का यंकेमाल धकाः नं व खँय् नं आः ज्यापु समाजं न्ह्यज्याः वनेत्यंगु आकनपिन्त जानकारी याना। यक्व यक्व सुभाय्, छिकपिनिगु थ्व योजना ताःलाये माल धकाः नं कामना यानाच्वना। नापं झी न्हाचः न्ह्यथनादीगु पति थ्व गिनिज बुकय् नां तयेगु थ्व 1000गू बाजं थाना, छगू हे सालं बाजं थाना गिनिज बुकय् नां तयेगु धकाः धयादिल, व प्लान नं दु, योजना नं दु धकाः धयादिल। व योजना नं छिगु याकनं ताःलाये माल धकाः नं कामना यानाच्वना, नापं बिन्ति नं देछानाच्वना। सुभाय् दु। थौं जितः शान्तमान महर्जन, थौं सुनानं मस्यू, आकनपिन्सं लुमंकाः थौं झीगु हलिं न्यंक झी इन्ट्रेस्ट दुपिं, झी अग्रज दाजुपिं, स्वयाच्वंपिं दक्वसितं नं ज्यापु समाज लगायत जिगु व्यक्तिगत पाखें यक्व यक्व सुभाय्। उकिया निंतिं बहिनी, निलु बहिनी नं गु न्ह्यसः न्यनाः गु समाजत छगू ग्वाहालि यानादिल, उकिया निंतिं नं आकनपिनिगु ज्या सदा सफल जुइमा, इलय् ब्यलय् ज्यापु समाजत नं लुमंकादी धइगु नं आशा यानाच्वना। उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। हजुर, यक्व यक्व सुभाय् सर। नापं थौं थुगु ज्याझ्वलय् झायादिल, छिगु अमूल्य ई बियादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। हस्, धन्यवाद। हजुर, थौंया थुगु ज्याझ्वलय् झीसं ज्यापु समाज यलया वरिष्ठ न्वकू भाजु शान्तमान महर्जनज्यू नाप खँल्हाबल्हा यानागु जुल धासें थौंया थुगु ज्याझ्वःपाखें जि नितु डंगोल बायाच्वना। जय मांभाय्, सुभाय्। सुभाय्।